जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ जल्दी जल्दी जुड़ा आज भाई। हमन ह आज लाइव आए हन फर्स्ट बार संगवारी हो, आप मन ह जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो। अउ हमर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। लाइक करना और सब्सक्राइब करना संगवारी हो। आज हम फर्स्ट बार लाइव आए हवन। जल्दी जल्दी जुड़िए संगवारी हो, और यदि जुड़ा ना तो फिर कमेंट में हाय करके लिखव, जेकर से हमन जवाब दे सकत हन। नहीं फिर पता कइसे चलही संगवारी हो, कौन जुड़े कौन नहीं जुड़े, ऐसे ही के जल्दी जल्दी जुड़ा। अभी हमर घर खाना नहीं बने, खाना बनाए के तैयारी करही है। अभी मैं खाना नहीं बनाए संगवारी हो, पहले आप मन से बात कर लूँ, खाना बनात बनात आप मन से बात भी कर लूँ संगवारी हो। ये दक्षु, आज कहाँ गए थे हम लोग घूमने? घूमने गए थे कल। कौन से? शंभुपुरी। जल्दी जल्दी जुड़िए संगवारी हो, जल्दी से हमन इंतजार करत हन आप मन से मिले बर, बातचीत करे बर संगवारी हो। आप मन हमर चैनल में नया हो तो लाइक करू संगवारी हो, सब्सक्राइब करू, शेयर करू। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, हमन आप मन के इंतजार करत हवन। और यदि जुड़ चुके हो ना, त कमेंट बॉक्स में हाय करके मैसेज जरूर करो, जेकर से हम आप मन के जवाब दे सकत हवन। ऐसे में पता नहीं चलही कि कौन जुड़े, कौन नहीं जुड़े हे सही के। ठीक है संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ा, हमन इंतजार करत हन आप मन के। 8:30 बज गए हवय। हमर चैनल आप मन सब सपोर्ट करो संगवारी हो। तो कोई भी सवाल है तो आप मन पूछ सकत हो। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, हमन वेट करत हन आप मन के। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, इंतजार करत हमन आप मन से बातचीत करे बर। यदि पहली बार जुड़े हव, फर्स्ट टाइम अभी जुड़े हव ना, त कमेंट म हाय करके मैसेज करहू संगवारी हो, जेकर से हमन आप मन के जवाब दे सकत हन। आज हमन कहाँ गे रहेन जी? आज हमन हा शंभुपुरी गे रहेन। शंभुपुरी गे रहेन संगवारी हो, इतना अच्छा मंदिर है वहाँ के, एकदम मस्त भव्य मंदिर है संगवारी हो। बहुत मतलब एकदम आनंद ही आ गया आज मस्त वहाँ जाके, एकदम अच्छा लागिस हवय गे रहेन त। आप मन भी जा सकत हव। अभी गे रहेन संगवारी, तेखर वजह से लेट से आए हैं, तब लेट भी हो गया, मैं खाना बनाए नहीं संगवारी हो। प्लीज जल्दी जुड़ाओ, आप मन से निवेदन है संगवारी हो, जल्दी से हमर लाइव में जुड़ाओ आप मन भी। आप मन के कुछ भी, यदि आप मन कुछ सवाल पूछना चाहत हो ना, तो सवाल पूछ सकत हो कमेंट में, हमन ओकर जवाब देबो। यदि हमर चैनल में आप मन नया हो संगवारी हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करके सपोर्ट जरूर करहा, काबर कि हमर नवा नवा चैनल है। जब तक आप मन के सपोर्ट नहीं मिलही, तब तक आगे नहीं बढ़न। काबर कि आप मन के मया दुलार हेवय, जो हमन ला आगे बढ़ाथे। तो वहाँ गे रहेन, तो वहाँ का का हमन मंदिर घूमे हन? वहाँ हमन हा मतलब राधा कृष्ण के मंदिर देखे संगवारी हो, अउ राम राम सीता के, राम सीता के मंदिर हे संगवारी हो, अउ ये राम जानकी, राम जानकी। अउ शंकर भगवान के मस्त, एकदम मस्त मूर्ति हे, शिवलिंग हे संगवारी हो, एकदम मस्त लगिस हे भोलेनाथ बाबा के मस्त दर्शन करेन, अच्छा लगिस हवय। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो। आप मन के हमन इंतजार करत हन जुड़े के। आज का सब्जी बनाए के प्लान हे? का सब्जी बनाहूँ, सोचने के संगवारी हो, सोचहूँ अभी। आप मन जल्दी से जुड़ाओ, आप मन के इंतजार करत हूँ, फिर मैं खाना बनाहूँ, आप मन से बात करना संगवारी हो। हमर फर्स्ट टाइम हमन ह लाइव आवत हन संगवारी हो। हमन ला कुछ भी एक्सपीरियंस तो नहीं है। और हमन बस आप मन के मया अउ दुलार हे संगवारी हो, तो आप मन कमेंट करहू, तो हमन ह लाइव आबो अउ आगे बढ़बो संगवारी हो। हमन शॉर्ट वीडियो बनाथन, डेली व्लॉग भी बनाथन संगवारी हो। अभी स्टार्ट करे हन सब नया नया, तो आप मन इसने मया अउ दुलार देहा संगवारी हो, तो आगे हमू मन ह बढ़बो आप मन के आशीर्वाद से। इसलिए बोलत हूँ, आप मन जल्दी जल्दी हमर चैनल में जुड़ा संगवारी हो, लाइव आवा, ताकि आप मन से बातचीत कर सकन हमू मन ह। यदि जुड़ते जाहू तो भाई कमेंट में जरूर हाय करके लिखू, जेकर से हमन ला पता चलही कि कौन जुड़े हवय, कौन नहीं जुड़े हे कहिके। जल्दी जुड़ा संगवारी हो, हमन वेट करत हन आप मन के। पूरा गे रहेन त नदिया के पानी एकदम कम हो गए हवय, एकर लेवल कम हो गए हवय। पूरा नदिया भी सूख गे संगवारी हो। अब बोलत हे जल्दी मानसून आही, इसलिए बोलत हे। अब देखो बारिश वारिश होवत हे कि नहीं। हवा तूफान आइसे हवय, हमन जल्दी जल्दी भागे हमन। शॉर्ट वीडियो मतलब ना, वो जगह आसपास पेड़ पौधा बहुत अच्छा हरा भरा हवय, तो मतलब वो जगह शूट भी कर सकत है कुछ भी। एकदम मस्त, अच्छा। एकदम बेहतरीन जगह संगवारी, एकदम सुंदर व्यू है, मतलब एकदम, मतलब मन खुश हो गिस हवय। मस्त वहाँ के आप मन भी आ सकत हो। हमन ब्लॉग ला ना अब आज शूट करे हन, त थोड़ा बहुत एडिट वगैरह करे लगही, फिर अपलोड करबो, फिर आप मन देखो। वहाँ के पंडित बाबा से भी मुलाकात होइस हवय, वो बताइस हवय, जानकारी दिस हवय मंदिर के बारे में, अउ मेला कब लगथे तेकर बारे में बताइस हे, मेला कब लगथे से। अभी जस्ट कंप्लीट होइस ना मेला। आम काटो, हाँ, काटो। आम खाने का मन लग रहा है। यदि आप मन जुड़हा संगवारी हो, तो बिल्कुल कमेंट में हाय करके लिखो, जेकर से हमन ओकर आप मन के जवाब दे सकत हन। हमन ला पता नहीं चले इसे में कौन जुड़े हे, कौन नहीं जुड़े हे। यदि हमर चैनल में फर्स्ट बार आप मन ज्वाइन करत हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो, काबर कि सब्सक्राइब जब तक नहीं करू, तब तक हमर कोई भी वीडियो आप मन तक नहीं पहुँची और आप मन के सपोर्ट नहीं मिल पाही। जल्दी जल्दी आप मन जुड़ा संगवारी हो, हमन आप मन के इंतजार करत हन। आप मन कहाँ से भी जुड़े हो ना, एला भी लिखू भाई, कि हमन यहाँ से जुड़े हन, इसे कैसे पता चलही हमन। हमर वीडियो देखथव संगवारी हो तो लाइक अउ कमेंट वगैरह करे करो, यदि अच्छा नहीं लगा तो अच्छा नहीं है कहे करो, अउ बने के कमेंट करे करो। अब आप मन ला कौन कौन से, मतलब का का चीज देखना पसंद है संगवारी, जरूर कमेंट करे करो। कोशिश करबो आप मन ला वही सब चीज दिखाए के भी। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो। अउ एकदम शाम हो गे रिहिस ना, आए हन त हमन ला शाम हो गे रिहिस आए हन। जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हन आप मन से बातचीत करे बर। आम काटे बर बोलत हवे। सुब्बू, ए सुब्बू, आ जाओ, आप भी बात कर लो। हमन अपन चैनल म संगवारी हो सीजी सॉन्ग म शॉर्ट वीडियो बनाथन, मतलब अउ दूसर भाषा म भी बनाबो, लेकिन अभी काहे हवय शुरू शुरू चालू करे हन ना, तो अभी छत्तीसगढ़ी भी बनाथन हमन ह सीजी सॉन्ग म शॉर्ट वीडियो, अउ ब्लॉग भी बनाथन। जैसे कहीं गे हमन, जैसे अब कहीं शादी वगैरह में गे हमन, या कहीं घूमे बर गे हन, जैसे कोई मंदिर वगैरह घूमे बर जाथन, तो ओकर हमन ब्लॉग बना लेथन, या कोई जैसे गांव अच्छा अच्छा लगिस, तेकर हमन ब्लॉग बना लेथन संगवारी हो। तो हमर मुख्य मतलब चैनल के सब्जेक्ट हवय शॉर्ट वीडियो अउ ब्लॉग। अभी दो ही ठे में अभी मेन काम करत हन। अउ छत्तीसगढ़ी गाना में भी ज़्यादा बनावत हन अभी शॉर्ट हमन ह। हमन ला ना करीब कौन से तारीख चालू करे हन? ये 10 तारीख आही तो 2 महीना हमन ला हो जाही संगवारी हो, हमर कंप्लीट हो जाही। 10 अप्रैल से चालू करे हन। हमन 10 अप्रैल से चालू करे संगवारी हो। एकदम अभी नया चैनल है, आप मन के ना अच्छा सपोर्ट मिलत है संगवारी हो, तेकर वजह से हमन ला उत्सुकता बढ़िस हवय, त अब अच्छे से थोड़ा किया जाए ऐसे ही के। त ओकर वजह से अब लाइव ही आए हवन, आप मन से डायरेक्ट बात कर लिया जाए ऐसे ही के। तो इसने आप मन के सपोर्ट बनाए रखो संगवारी हो। अउ जल्दी जल्दी जुड़ा भाई, जुड़े में बहुत लेट करत हवा। अब अभी तक ना हमन हा करीब 200 प्लस हमन शॉर्ट वीडियो बना दे हन ना। हमर 200 वीडियो बन के संगवारी हो, 205 या 6 वीडियो बन के हवय हमर। आप मन के सब मया दुलार हवय, तेकरे वजह से। दुलार से। अब अभी तक के हमर सफर बहुत अच्छा हवय संगवारी हो, मतलब ठीक हवय, है ना? लेकिन मेहनत बहुत लगथे भाई, काबर कि देख, शूट तो करे बर कर लेथे, लेकिन ओला एडिट करे में बहुत टाइम लगथे। काबर कि ओमा बहुत सारा सॉफ्टवेयर वगैरह के यूज़ करना रहिथे, अउ मतलब डायरेक्ट शूट करबे ना, त ब्लर वगैरह आ जाथे, है ना? अभी हमन ला ना शादी में गे रहेन हमन ह, मोर यहाँ ससुराल एकर मइके शादी में गे रहेन, ओमा के जो मतलब जो तेल वाले जो गाना हवय ना, तेन म सबसे ज़्यादा सपोर्ट मिले हवय संगवारी हो, 20,000 के, 19 से 20,000 के हवय ना। संगवारी हो, जो हमर छत्तीसगढ़ी भाषा एकर वो तेल चटनी वाला गाना जो हमन डाले रहे ना शॉर्ट वीडियो में, सबसे ज़्यादा ट्रेंड करे संगवारी हो, वो सबसे ज़्यादा चढ़े और सबसे वही मतलब 19-20 तक में वही हमर भी पहुँचे संगवारी हो, एकदम मस्त। ओकरे से हमन ला मोटिवेशन मिलिस हवय। बहुत अच्छा मतलब लगिस। आप मन के सपोर्ट मिलिस तेकर वजह से भाई, आप मन के सपोर्ट के बिना कहाँ कुछ नहीं हो पावय। अब आप मन ला यदि लगही कि हिंदी गाना भी बनाओ, ऐसे कहिके यदि कमेंट करहू, तो हिंदी गाना भी बना सकत हन, लेकिन लेकिन अभी शुरू शुरू है ना, तेकर से अब लोकल हमन छत्तीसगढ़ के हन, तेकर छत्तीसगढ़ी भाषा ज़्यादा प्राथमिकता रहिथे, बाकी सबे भाषा में प्राथमिकता रहिथे, इससे कोई दिक्कत नहीं है। जल्दी जुड़ा संगवारी हो, हम इंतजार करत हन। आज हमन जो ब्लॉग बनाए हन ना, ओला आज तो नहीं डाल सकता, कल बार डालबो संगवारी हो, कल बार देखो आप मन। आज के ब्लॉग गे हन हमन ह समुद्रपुरी मंदिर घूमे बर गे रहे हन, ब्लॉग ला देखो आप मन भी, भगवान के दर्शन कर लो। अउ हमन ला जाए में ना शाम हो गिस हवय, अउ ओकर बाद पहुँचे हन त पानी वानी चालू हो गिस ना। मौसम खराब होवत हे संगवारी हो, बारिश भी थोड़ा बहुत होए लगे रहिस, स्टार्ट हो गई हवय। तभी थोड़ा घूमे हन, अच्छा लगिस हे, मस्त। हमन तो कहन ज्यादा पानी गिरही, कुछ नहीं घूम पावन ऐसे ही के। सुकू पानी ला, पानी। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, हमन वेट करत हन आप मन के। यदि आप मन हमर चैनल में नवा हो ना, तो सब्सक्राइब कर लू। अउ हमर वीडियो ल यदि देखत हव ना, तो स्क्रॉल मत करे करो, पूरा देखे करो, लाइक वाइक करे करो भाई, कमेंट भी करे करो यदि अच्छा लगथे त। खाना वाना बनाए के तैयारी करत हवय। तू भी कुछ बात करेगा, बात कर लो। आप मन अपन मया दुलार बनाए रखू संगवारी हो। हमन पहली बार लाइव आए हवन। अभी उतना ज़्यादा तो हमन ले एक्सपीरियंस नहीं है, अब धीरे धीरे एक्सपीरियंस होही भाई। आप मन से बात करे के मन लगिस हवय, तब चलो लाइव हो जान, अइसे कहिके हमन लाइव आए हवन। आप मन यदि जुड़े हव ना, तब हाय करके जरूर मैसेज करव, कहाँ से जुड़त हव तेन ला भी कमेंट में जरूर बताहू संगवारी, जेकर से हमन ओकर जवाब देबो। अउ जल्दी जल्दी जुड़ा भाई, अब 18 मिनट हो गए। सुबह कैसे, क्यों गुस्सा हो गया है? नहीं गुस्सा आया है, भूख लग रहा है। बिस्किट तो खाए हो? नहीं खाए हो? चल आजा, तू भी बात कर। हाय बोल दो। हाय। ये है सुब्बू। क्या नाम है? अपना इंट्रोडक्शन दे दो। My name is Pranil. पूरा नाम बोल दो। प्रणील गिरलहरे। My father's name is Mister Devendra Kumar Ghirlahare. I am studying in class fourth. School के नाम ना, नहीं लगेगा, कोई दिक्कत नहीं। क्या हो गया? जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, आप मन के हमन इंतजार करत हवन। यदि हमर चैनल में आप मन नए हो तो बिल्कुल सब्सक्राइब करहू भाई, सब्सक्राइब नहीं करे हो तुमन ह सपोर्ट नहीं करव। आप मन के सपोर्ट के बिना तो कुछ संभव नहीं है। सपोर्ट बहुत जरूरी संगवारी। ये हमर फर्स्ट टाइम लाइव है संगवारी हो, पहली बार हमन जुड़े हवन। अउ जल्दी जल्दी आप मन जुड़व, अभी तक जुड़े नहीं हो। अउ कुछ कमेंट भी नहीं करत हव। यदि आप मन जुड़त जावत हव, त कम से कम कमेंट म जरूर अपन हाय करके, मैसेज करके बताहू, तब हमर पता चलही, नहीं तो कौन जुड़े, कौन नहीं जुड़े, इसमें हमला पता नहीं चल पाही संगवारी। हमर फेसबुक अउ इंस्टाग्राम सबे म हमर आईडी हवय संगवारी हो, सबे म वीडियो हमन डालथन। कोई भी नहीं जुड़ा अब तक। कोई भी नहीं जुड़ रहे हैं, उसी का हम लोग तो वेट कर रहे हैं, लेकिन अभी तक तो कोई नहीं जुड़े हैं। जल्दी जल्दी जुड़िए संगवारी हो, 21 मिनट हो गए। यदि हमर चैनल म आप मन नवा होहू अउ नवा जुड़े होहू, त बिल्कुल हमर चैनल ला आप मन सपोर्ट करहू, सब्सक्राइब करे बर बिल्कुल मत भुलाहू संगवारी हो, काबर कि ओकरे से हमन ला सपोर्ट मिलथे। अउ आप मन जब तक सब्सक्राइब नहीं करहू, तब तक आप मन ला वीडियो भी नहीं देखे बर मिलही। एकर सेती आप मन बिल्कुल हमर चैनल ला सब्सक्राइब करव। अभी हमर घर म खाना बने के तैयारी चलत हवय संगवारी हो। आप मन खाना खा लिए कि नहीं, तेला कमेंट बॉक्स में बिल्कुल बताहू। कैसे सुब्बू? क्या कर रहा है तू? दौड़ा भागी कर रहा है, उछल कूद। का करूँ? भागने के अलावा और कुछ है ही नहीं। भागने के अलावा कुछ काम नहीं है। तू भी अपना इंट्रोडक्शन दे दो। मेरा नाम है डेविड। मेरा निकनेम है दक्ष। दक्ष। दक्षु बोलते हैं इसको हम। हाँ, प्यार से लोग दक्ष बोलते हैं। अच्छा, स्कूल में दक्ष बोलते हैं? नहीं। तो? स्कूल में डेविड बोलते हैं। अच्छा, स्कूल में डेविड बोलते हैं। और हम लोग घर में क्या बोलते हैं? दक्षु। दक्षु बोलते हैं, प्यार से हम लोग दक्षु बोलते हैं। कोई और बोलेगा दक्ष के नाम से बोलेगा। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, तुमन जुड़ा नहीं, अब्बड़ लेट करथव भाई, इसना कर नहीं बनाए। मम्मी बुला रही है आपको। हाँ, खाना बनने की तैयारी हो रहा है लगता है। चलो देखते हैं संगवारी। आप मन जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, मैं आता हूँ। आई जल्दी करिए ना, 0 पीपल है। अरे, रिचार्ज करना है, मोबाइल के रिचार्ज खत्म हो गया है। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, आप मन नहीं जुड़े हो, और यदि जुड़त हो ना तो पहली बार यदि जुड़े हो तो हाय करके जरूर मैसेज करहो। मन घर आम काटत हे संगवारी हो, भूख लगत हे त 9 बजे। आम काट लिही, लइका मन ह परेशान करत हे, भूख लगत कहिके तब आम काटत हवय। हमर चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो, आप मन ह। क्या कर रहा है? आम खा रहा है। आम को बंटवारा हो रहा है। बांटो भाई, बांटो आम को। आम खावे ना, पूरा मुंह में फैल जाता है पूरा। ले ना, तुम लोग खाओ ना। ये वाला आम ज्यादा जल्दी जल्दी आप मन जुड़ा संगवारी हो, कोई नहीं जुड़े हो। अब भाई हमन बात करे बर लाइव आए हवन, अब नहीं जुड़े फिर काकर से बात करबो? ये वाला दिया ना तुमने? है कि नहीं? इसको रखो। ये पकड़ रहे हैं। ये खाओ, ये भी डाल के खाओ। हमन शॉर्ट वीडियो बनाथन संगवारी हो, ब्लॉग भी बनाथन, और हमन छत्तीसगढ़ से हन अभी, और हमन ला 1.5 महीना होए हवय अभी, मतलब 10 तारीख आही, 2 महीना हो जाही। कब 2 महीना होगा पता हमन जैसे कहीं भी आथन जाथन ना, और अच्छा लगथे, जैसे मंदिर वगैरह हमन घूमे बर गए हैं, त ओकर ब्लॉग बना लेथन, या कहीं जैसे शादी है, छट्ठी है, कोई पार्टी वगैरह होवत है, घूमने के लिए जाते हैं, हाँ, वो भी ओकर बना लेथन, ब्लॉग वगैरह बना और घर में कुछ स्पेशल हो गया उसका। घर में भी बनाथन। और जैसे हमन ला कुछ ऐसे लगथे कि एकर हमन ब्लॉग बना लेन और हमर संगवारी मन ला बतावन कि यदि हमन ला कुछ बेनिफिट मिला या कुछ देखे बर मिला, तो ओकर हमन बिल्कुल बनाथन। और हम शुरू शुरू है, मतलब अभी शुरुआती है हमार, ओतका ज़्यादा हमला जानकारी नहीं है। अब धीरे धीरे अपन मया दुलार देते रहिहो तो हमन ह, और धीरे धीरे सीखबो संगवारी हो। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हन आप मन के, बातचीत करबो इसे की संगवारी हो। अभी हमारे कितने सब्सक्राइबर हो गए? 400 करीब हो गए ना। जल्दी से जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हन आप मन से बातचीत करे बर। यदि फर्स्ट टाइम जुड़त हो ना, हाय करके टाइप करव संगवारी हो। यदि कुछ आप मन ला पूछना हो, कमेंट में बिल्कुल पूछ सकत हो आप मन। काबर कि आपे मन के मया दुलार के वजह से हमन जुड़े हवन और अभी लाइव आए हवन। जल्दी से जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हन आप मन से बातचीत करे बर। अब आप मन कहाँ से देखत हव और जुड़े हो ना, ओला कमेंट बॉक्स में बिल्कुल बताओ भाई। और आप मन ला छत्तीसगढ़ी गाना पसंद है कि नहीं है, तेनो ल बताओ। अब आप मन ला कौन से छत्तीसगढ़ी गाना सबसे अच्छा लगथे, तेनो ल कमेंट बॉक्स में बिल्कुल बताओ। आप मन बोलहू संगवारी हो कि ये वाला गाना म करो दीदी भाभी जो भी हो, तो ये गाना म जरूर बनाबो संगवारी हो, आप मन के डिमांड रही त। मतलब आप मन ला कौन से, मतलब कई प्रकार के, जैसे सॉन्ग है, हंसी मजाक है, कोई फनी है, वो टाइप के भी यदि आप मन मतलब बनावा, अइसे कहिके बोलहू त प्रयास करबो संगवारी हो, हमन बनाए के। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हन आप मन से बातचीत करे बर। अभी हमन ह गे रहेन ना घूमने के लिए। घूमे बर गे रहेन, ओकर ब्लॉग बनाए हन, ओला हमन कल बर डालबो संगवारी हो, आप मन बिल्कुल देखहू, सपोर्ट करहू। बबा ह मंदिर के बारे में भी बताइस हवय, उहू ल देखहू, कब कब मेला भराथे तेनो ल बताइस हवय, आप मन ब्लॉग में जरूर देखहू संगवारी हो। अभी पिछले बार हमन वीडियो बनाए बर गे रहेन, कोन जगह गे रहेन, त कोलिहा अइसे कइसे दौड़त दौड़त भागे हवा। खूब मजाक हो गे रहिस। मतलब एक महीन तहाँ ले ओती ला कोलिहा नरियावत हे, त हमन भागत आगेन संगवारी हो। जल्दी जल्दी भागे, पानी गिरत रहिस, इतना लेट हो गिस हवय, मोला आए बर लेट हो जाथे, तेकर वजह से लेट में गे ना, पानी गिर गे, शूट नहीं होइस। अउ जैसे शाम होइस ना, अहन कोलिहा जैसे हुआ हुआ करिस त ना मन ह। हम लोग देखे नहीं, गाड़ी में बैठ के देखे तो ऐसे सामने कोलिहा था। हाँ। मेन का हे, रात हो जाथे त जानवर मन से भी डरना चाहिए। खुला मैदान में सुबह। जल्दी से जुड़ा ना संगवारी हो, आप मन से इंतजार करत हन बातचीत करे बर, जल्दी से। और यदि हमर चैनल में आप मन नवा होहू तो हमर चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो, जल्दी जल्दी से जुड़ाओ, आप मन से बातचीत करे बर हम मन उत्सुकता हन संगवारी हो, आप मन के आंसर दे बर, आप मन के जो भी आंसर रही तेखर जवाब हमन देबो संगवारी हो। तो जल्दी से प्लीज जुड़ाओ। कैसे आप मन नहीं जुड़त हे भाई? आप मन के मया दुलार मोला चाहिए संगवारी हो, सपोर्ट के जरूरत हवय। जुड़ा प्लीज। अब अतना बोलत हन भाई, ओकर बावजूद भी आप मन जुड़त नहीं है संगवारी हो। खाना बनाबे? हाँ, मैं खाना नहीं बनाए संगवारी हो, इसलिए बैठे हँव मैं। हाँ, अभी 9 बज गे हवय, अभी मैं कुछ तैयारी नहीं करे हँव संगवारी हो, अभी मैं। चल ना, तैयारी के खाना बनात बनात आप मन जल्दी, मतलब आप मन जल्दी जुड़ा संगवारी हो, तभो तो आप मन से हमन बातचीत करबो, तभी तो मतलब आगे ब्लॉग ह मिलही। और आप मन ला कैसे वीडियो चाहिए, कैसे बनाना है, या हमर जोड़ी आप मन ला कतना अच्छा लगथे, तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। प्लीज आप मन ह जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, आप मन से हमन इंतजार करत हन बातचीत करे बर। और मतलब आप मन कहिहा पुराना वीडियो भी और डालो भाभी भैया, ऐसा करके, तो आप मन पुराना वीडियो भी डालबो संगवारी हो। आप मन जैसे कहिहा वैसे मतलब वीडियो बनाबो संगवारी हो, जैसे भी होवय, मतलब जो हम बनाथन भाई सीजी में, छत्तीसगढ़ी में, तैसना हम बनाबो संगवारी हो। अब आप मन के मया दुलार के बहुत जरूरत है संगवारी हो, इसीलिए कहत है, रिक्वेस्ट करत हन आप मन, प्लीज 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 आप हमन लाइव में जरूर जुड़ा संगवारी हो। कोई भी बातचीत करना है तेला जरूर आप मन कुछ भी पूछ सकत हव, ओकर जवाब हमन देबो संगवारी हो। इसीलिए बोलत हव आप मन जल्दी जल्दी जुड़ाओ ऐसे करके। से लिंक तो हमन भेज दे हन। मैं भी अब खाना नहीं बनाए संगवारी हो, आप मन से बातचीत कर ला, ओकर बाद ही खाना बनाहूँ ऐसे कहिके अब मैं इंतजार करत हूँ। आप मन से पहली कम से कम आप मन हमला 10 मिनट ही समय दे दे संगवारी हो, आप मन जुड़ा हमर से बातचीत करो लाइव में कि का हे, कैसे भाभी आप मन कहाँ शुरुआत करे हो, कैसे शुरुआत करे, तेला सब ला बताबो संगवारी हो। आप मन जैसे जैसे ही कमेंट करहो वैसे वैसे जवाब भी देबो संगवारी हो। पर कम से कम आप मन जुड़ा तो सही, सपोर्ट तो कराओ। और जुड़े हो, नवा हो तब हमर चैनल ला सब्सक्राइब कर लू भाई। कई झन तो ऐसे नहीं देखी, स्क्रॉल मार देथे, है ना? आप मन झन मारू संगवारी हो, आप मन जो भी देखत हो हमर लाइव ला, तेला स्क्रॉल मत मारू। कम से कम हमर बर 10 मिनट के समय निकालू, पर निकालू संगवारी हो। आप मन के सपोर्ट की वजह से ही हमन यहाँ तक पहुँचत हवन, और आप मन के ही मया दुलार से आगे भी बढ़बो संगवारी हो। जैसे सब बढ़थे, इसमें हमरो हेवय आप मन से विश्वास कि आप मन भी हमन ला ऊपर तक ही पहुँचाहू संगवारी हो। जुड़ा जरूर, जरूर हमर आगे जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हन आप मन से बातचीत करे बर। यदि पहली बार, अभी फर्स्ट बार जुड़त हो ना, तो कमेंट में बिल्कुल हाय करके लिखू, जेकर से हम ओकर जवाब दे सकत हन आप मन ला। और कहाँ से भी जुड़त हो ना, ओहू भी आप यदि बताना चाहत हो तो कमेंट में जरूर लिख सकत हो, हमन कहाँ से जुड़े हन इसे ही के। हमन आप मन के इंतजार करत हन संगवारी हो, जल्दी जल्दी आप मन जुड़ा। हमन पहली बार अभी आए हवन भाई, हमन ला उतना एक्सपीरियंस नहीं है। अब धीरे धीरे एक्सपीरियंस होही। आम खा लो। आम खा लो। खट्टा है क्या आम? अउ हमर वीडियो ला देखथा त स्क्रॉल मत करे करा संगवारी हो, पूरा देखे करा। अउ अच्छा लगथे त लाइक करे करा, अउ अच्छा नहीं लगा त डिसलाइक भी आप मन कर सकत हो भाई। ओकर से हमला पता चलही कि हमला किस टाइप के वीडियो बनाना है भाई, कौन आप मन ला, कैसे टाइप के वीडियो आप मन ला अच्छा लगथे, है ना। जल्दी से जुड़ा संगवारी हो, हमन इंतजार करत हन, 9 बज गे हवय। मैं खाना बनाहूँ भाई, मैं खाना नहीं बनाए हूँ अभी तक। हमन ह छत्तीसगढ़ के हन, तेकर वजह से अभी सीजी कल्चर ला ज्यादा हमन प्राथमिकता देथन। सबो ल देखो संगवारी हो, जैसे जैसे डिमांड आही वैसे वैसे आप मन से भी मतलब बनाबो गाना हमू मन हा। अपन चिंता मत करा संगवारी हो, आप मन जो भी कमेंट करहू तेखर जवाब जरूर देबो। आप मन ह जुड़ा संगवारी हो, ओखर जवाब त हमन ह देबो संगवारी हो। इंतजार करत हन, 9 बज गे हे, मैं खाना बनाहूँ भाई। जल्दी से जुड़ा संगवारी हो। हाय आरती, हमर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। हाय आरती, हमर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। और आप मन ला बहुत बहुत धन्यवाद जो हमर ब्लॉग में, मतलब हमर लाइव में अपन जुड़े हवा और कमेंट करे हवा, ओकर बर दिल से धन्यवाद बोलत हन। ऐसने हे मया और दुलार आप मन बनाए रखू, आप मन के और आगे सपोर्ट के जरूरत है आरती, धन्यवाद। अंतराम जी, आपको भी बहुत बहुत धन्यवाद, आप भी जुड़े हैं। आपको भी धन्यवाद भैया, आप भी हमारे, आप लाइव को देख रहे हो, आप ऐसने हमर मया दुलार अपन बनाए रखू भैया, तबे हमन आगे बढ़बो आप मन से भी। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ हमन इंतजार करत हन संगवारी हो, अउ आगे आप मन हा, आप हमर लाइव में कंटिन्यू बनाओ। आप मन खाना वाना खा रहे हो कि नहीं, तेन ला बतावा कमेंट में। काबर कि 9 बज गे, 9:15। 9 बज गे, मैं खाना नहीं बनाए संगवारी हो, आप मन से बात कर ला, ओकर बाद ही खाना बना, वैसे कहि के हम इंतजार करत हव भाई, 9 बज गे, 9:15 होने वाला है। आप मन ह प्लीज हमर बर कम से कम 10 मिनट समय निकाला संगवारी हो, बस 10 मिनट ही आप मन हमला समय देवा। 10 मिनट में आप जितना भी बात करना रही, ततना बात कर लेबो संगवारी हो। ओके भैया, आप खाना खा लिए हैं, हमन अभी नहीं खाए हैं। हमन अभी खाना भी नहीं बनाए हैं भैया, अभी 9 बज गे हवय, आप मन से बात कर लेन, ओकर बाद खाना बनाबो इसे कहि के। धन्यवाद आप मन के। धन्यवाद भैया, आप मन हमर लाइव में जुड़े हवा, कमेंट करे हवा, तेखर बर दिल से शुक्रिया। ऐसने मया दुलार देते रहिहा भाई। अउ जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो। खाना बनाबे? खाना नहीं बनाए हवं। 9 बजने वाला है संगवारी हो, मैं खाना नहीं बनाए हवं। यदि हमर नया, मतलब चैनल में नया हो ना, तो बिल्कुल सब्सक्राइब करे बर झन भुलाहू भाई। अउ जल्दी जल्दी से जुड़ा संगवारी हो, इंतजार करत हन हमन ह। अउ हमर जोड़ी कैसे लगथे संगवारी हो, तेला जरूर कमेंट करके बताहू भाई, कि भैया भाभी की दीदी जीजू कि आप मन के जोड़ी अच्छा हवे, एकदम मस्त। आप मन एक कपल भी बनात हव, तो ये गाना में बनाए करा, ऐसे कि कमेंट भी करहू संगवारी हो, तो आगे हमन ओ हिसाब से भी मतलब बनाबो, मतलब पूरा फुल कोशिश करबो संगवारी हो, आप मन के जैसे रही वैसे मतलब कोशिश कर सकथन भाई। आगे प्रयास ही कर सकथन। प्रयास कर सकथन संगवारी हो, जरूर आप मन कमेंट तो करा कम से कम। बहुत अच्छा लगथे भाभी जी आप, धन्यवाद। धन्यवाद। इसने आप मन सब देखू, मया दुलार बनाए रही भैया आप मन भी। और हमारे चैनल ला शेयर करू भाई, अपन शेयर करे करा भाई, आप मन हा अपन जितना आप मन के रिलेशन होही तेन मन ला आप मन इसने हमारे ऊपर सपोर्ट बनाए रखो इसने, तभी आगे बढ़बो हमू मन हा। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, इंतजार करत हन हमन हा। दक्षु आमा खा लीस। दक्षु आमा खा के बैठ गे। हम लोग नहीं खाए हैं, वैसे आम खट्टा है क्या? खा लेता हूँ, कोई बात नहीं, ठीक है, कोई बात नहीं। अब लेट हो गए संगवारी हो, लइका मन ला भूख लगे भी बारी स्टार्ट हो गए, अब टाइम भी हो गई ना। अब हमन ओती चल रहे हैं घूमे बर, तेकर वजह से हमन ला हो गए टाइम। अब आते ही आप मन से लाइव में बैठ गए हन। अब हमन 8:30 बजे के बैठे हन, ओकर बावजूद आप मन कोई नहीं जुड़त हे संगवारी हो, केवल दो तीन झन, वो भैया जुड़िस हे, एक झन आरती करके जुड़िस हे, ते दोनों झन मन ला बहुत बहुत धन्यवाद। अब आप मन हमर लाइव में जुड़े हव। यदि पहली बार अभी जुड़त हो ना, बिल्कुल हाय करके कमेंट करहा, तब हमन ला मतलब आप मन पता चलही कि कौन जुड़े हवय, ऐसे कहिके। काबर जुड़थे ना, तेन हर हम दिखाए नहीं, जब तक आप मन कमेंट नहीं करव तब तक पता नहीं चले कि कौन जुड़े है। ऐसे में हमन कम से कम आपसे परिचय कम से कम हो सकत है, नहीं? आप मन हमर चैनल ऐसने मया दुलार देहव और सब्सक्राइब अपन जान पहचान में भी करवाओ, काबर कि हमन ला मतलब अभी नया है, त आप मन के सपोर्ट के बिना तो कुछ हो पावे नहीं। कुछ नहीं हो पावे संगवारी हो, आप मन के ही सपोर्ट यहाँ पे कोई आम चोरा गया है। तबे हमन हा आगे बढ़बो संगवारी हो। मैं आम चुरा ले। नहीं ना बेटा, मस्ती नहीं करो, पापा खाएंगे। तो बातचीत कर जिला खाने। अरे, टाइम हो रही, 9:15 बजे। तो खाना बनाते बनाते बात कर लो ना। जल्दी जुड़न संगवारी हो, मैं खाना बनाहूँ, मैं खाना नहीं बनाए हूँ भाई। कितना टाइम हमन खाना बनाबो, कितना टाइम हमन खा के फिर सोबो। हमन ला ऐसे भी आजकल ना लेट हो जाथे, काबर कि ना एडिट बहुत लेट हो जाथे संगवारी हो, पर अब का करबे भी, मेहनत करत हन, त एक न एक दिन जरूर भगवान ह हमरो सुनही। मेहनत करबे, सफलता जरूर मिलथे, कोई भी, कोई भी चीज में होवय, कोई जरूरी नहीं है कि वीडियोज बनाए में, कोई भी चीज में यदि कोई भी व्यक्ति यदि मतलब अपन अच्छे से मन से यदि कोई मेहनत करही ना, बिल्कुल वो सफलता जरूर मिलथे, कोई भी फील्ड में रहे। ऐसे कोई जरूरी नहीं है कि तैं हा ये काम करत हस, तेमा तोला सफलता नहीं मिलही। में ही मतलब कि हमन ह मेहनत करत हन, हमन मेहनत करत नहीं, साले दस नहीं। क्या सब्जी बनाओगे भाभी? का सब्जी बनावे, बता दे। मैं अभी सोया बड़ी भिंगा के रखे हूँ, डुबा के, तेला बनाहूँ। अभी मैं भी बनाए नहीं हूँ। ओकरे वजह से बोलत हूँ, अउ जल्दी संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ा वैसे कहिके। अभी बड़ी सब्जी बनाहूँ, अभी बनाए नहीं हवं, तैयारी करके रखे हवं, भिंगा के बस रखे हवं भाई, डुबा के कुछ नहीं करे हवं अभी मैं। अब थोड़ा जल्दी लाइव आबो संगवारी हो, काबर कि हाँ, इस बार आबो तब लाइव जल्दी आबो संगवारी हो, क्योंकि मतलब अब अतना टाइम, ज्यादा टाइम हो जाथे, सब खाना वाना में व्यस्त हो जाथे संगवारी हो। अब महू ओकर वजह से लेट हो गए, अब ओती घूमे चल गए तेकर वजह से, पर अब एती जरूर ध्यान देबो कि अब 7-8 के बीच में लाइव बैठ गई से। अब आप मन कमेंट भी करहू कि अतना टाइम लाइव बैठू भाभी, त हम अतना टाइम जुड़बो, ऐसे कहिके, त आप मन जैसे कमेंट करहू, वो हिसाब से भी हमन लाइव कर सकते हैं संगवारी हो। ऐसे कोई दिक्कत नहीं है, समय आप मन बर जरूर हमन निकालबो, जैसे अपन कमेंट करहू, वो हिसाब से। पर अभी थोड़ा जल्दी जुड़ा भाई। हाँ, जुड़ना जरूरी है भाई। यदि नया अभी जुड़ गए हो ना, तब हमारे चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। सब्सक्राइब करो संगवारी हो, शेयर भी करे करो संगवारी हो। अब आज जो हम ब्लॉग बनाए हन ना, ओला डालबो कल बर, देखो आप मन। बहुत अच्छा, मतलब, बहुत अच्छा ब्लॉग जो है बने के बाद, मतलब, देखो तो पता चले। मम्मी देखो, जा नहीं रहा पागल। देखो ना, कैसे काम करते हैं। लइका मन के मस्ती चलत हे भाई। ठीक है संगवारी हो, आप मन एखर से बात करा, मैं अपन तैयारी करत हूँ, तो आप मन जरूर मोर बर जरूर कमेंट आही, तो आप मोर बताहू जी, मैं जरूर एमेर आके बैठूँ संगवारी हो। आप मन जरूर 2 मिनट के समय देहा कर देहा, पर मैं काम भी कर लेथा संगवारी हो, आप मन ह एखर से बातचीत करा। हाँ संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ा आप मन, हमन अभी इंतजार करत हवन। यदि फर्स्ट बार जुड़त हो ना अभी हमर लाइव वीडियो में, तो कमेंट में बिल्कुल हाय लिख दव, या फिर आप मन ला जो भी हो टाइप करहू, तेकर से हमला पता चलही कि जुड़ गए हो ऐसे कहिके। सब बढ़िया भैया? हाँ, हमन सब बढ़िया हन। आप मन के सब सपोर्ट मिलत हवय, बहुत अच्छा लगथे सपोर्ट मिलथे त, काबर कि यदि कोई भी होवय, यदि कोई भी काम में यदि हमन ला अपन घर परिवार के यदि सपोर्ट मिलथे ना, तो बहुत अच्छा लगथे। काबर घर परिवार के यदि सपोर्ट नहीं मिले, तो ओकर बिना सपोर्ट के तो कोई आगे नहीं बढ़ सके। सपोर्ट बहुत जरूरी है, कोई भी चीज़ में हो भाई। तो आप मन के सपोर्ट मिलत हे, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। आप मन इसने अपन मया दुलार बनाए रखा। जय श्री राम सर जी। तो इमोजी फाइन 99 से आया है। नमस्कार भैया, नमस्कार, आप जुड़े हैं, ऐसे आप भी सपोर्ट करिए हमको। आप मन के मया दुलार हमन ला देते रहो। अउ कैसे भैया, आप खाना वाना खा लिए? हमारे यहाँ भी खाना नहीं बने है संगवारी हो, अभी खाना बनाए की तैयारी चलत हवय। काबर कि हमन गे रहेन ना। हाँ ठीक है, आप खाना खा लिए हो। हमन अभी खाना नहीं खाए संगवारी हो। आप मन से अब लाइव आए हैं ना, फर्स्ट बार आए हैं तब। हमन फर्स्ट बार अभी लाइव आए हवन संगवारी हो, अभी ओते ज़्यादा एक्सपीरियंस तो नहीं है। अब धीरे धीरे लाइव आबो, आप मन से बात होवत रही ना, तब धीरे धीरे एक्सपीरियंस होही। अब आप मन यदि अभी फर्स्ट बार जुड़त हो ना, बिल्कुल हाय करके टाइप करहू, तो ओकर से पता चलही कि जुड़ गए हम ऐसे कहिके। फिर हमन आप मन ला कम से कम जानबो कि जुड़े हवय लाइव ऐसे कहिके, ऐसे हमन ला फिर पता नहीं चल पावय। अब यदि पहली बार जुड़त हो संगवारी हो, तो हमर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू, है ना? ये देख, तू भूख लग रहा है? नहीं। नहीं लग रहा है? आम खा लिया? हाँ। खट्टा था कि मीठा था? दोनों था। दोनों था, 50-50? नहीं। तो? 30 था। 30 और 70। अच्छा, 30-70 था। 30 मीठा था। आप लोग खा लो। अभी अब खाना खाने के समय नहीं खाऊंगा मैं। नहीं खाओगे? तो क्या करोगे? तुम लोग भी खा लो। हाँ, ठीक है। ठीक है संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ा, 9:30 बज गए। हमर चैनल हा करीब अभी मतलब 10 तारीख के 2 महीना हो जाही संगवारी हो। अउ हमन अपन चैनल में शॉर्ट वीडियो ही बनाथन, अभी शॉर्ट वीडियो और ब्लॉग दोनों बनाथन। मतलब अभी सबसे ज़्यादा शॉर्ट वीडियो हेवय, ब्लॉग बहुत कम हेवय, काबर कि मेन मेन जगह के, जैसे कि कहीं शादी वादी में जाथन, ओकरे ही बनाथन अभी। अउ या शादी है, जैसे कोई मतलब पार्टी है, शादी है, अउ जैसे हमन घूमे बर कहीं गए हवन, ओकर अच्छा लगथे तो ओकर हम ब्लॉग वीडियो बना लेथन, जैसे मंदिर वगैरह घूमे बर जाथन ओकर। अउ ब्लॉग भी सेम वैसने है। तो हमर मेन शुरुआत शॉर्ट वीडियो से होइस हे। हमन ह मंदिर गे रहेन, यहाँ का बोलथे, रायपुर रोड में का मंदिर है जी? सोमनाथ। हमन सोमनाथ मंदिर गे रहेन संगवारी हो, वहीं से ना हमर मतलब चैनल बनाए के शुरुआत वहीं से होए हवय। तो सोमनाथ मंदिर भगवान हे, ओकर बहुत बहुत धन्यवाद जो रास्ता दिखाइस हवय, अउ वहीं से हमन ला सपोर्ट मिलिस हवय, अउ फिर वहीं से हमन ह चालू करे हवन। अब वहाँ सोमनाथ मंदिर कोन जगह, कोन जगह हवय, मतलब सिमगा के, सिमगा से रायपुर रोड में हवय संगवारी हो। आप मन भी यदि मतलब जानत हो, नज़दीक के कई झन घूम भी लिए होही, अई दबे जेन ह नई, मतलब पहली बार जेन जाना चाहत हे, तेन घूमे बर जा सकत हे। हमन पहली बार गे रहे, जानत तो। भाभी जी का नाम क्या है भैया? आज अपना इंट्रोडक्शन दे दो। आपका नाम पूछने वाले हैं। हाँ। तो मम्मी का नाम है, क्या है आपका नाम? मेरा नाम है, मोर नाम है संगवारी हो दिया। कौन कमेंट करे? अंतराम भैया। अच्छा। मोर नाम हेवय मतलब दिया, देवेन दिया, ऐसे नाम हेवय। भैया, आप मन ला बता दी, मोर नाम कैसे लगी, तेला कमेंट करके जरूर बताहू आप मन हा। अब अइसने सपोर्ट करहू भैया, हमू मन ला आगे। शेयर भी करना। शेयर भी करना। लाइक। दक्षु भी कहाथे, शेयर भी करना ऐसे करके। और जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, मैं खाना के तैयारी करत हूँ भाई। आप मन बात करब एकर मैं से। राशि हूँ भाभी। राशि, हाय राशि। अइसने हे सपोर्ट करबे राशि हमर चैनल ला, ठीक है? खाना वाना खा लिया राशि? हाँ, मैसेज करे, कमेंट करके बताबे खाना खायस कि नहीं। मैं भी हमन बनाए नहीं हन। हाँ भाभी। ठीक है, ठीक है भैया, खा लिए तो। अभी मैं बनाहा, अभी बनाए नहीं हूँ, ओकरे तैयारी करत हूँ मैं, हाँ, जात हूँ अभी। आप मन बात करो फिर। अइसने कमेंट में बताए करो भाई, काबर कि देख, ओमा आईडी अलग रहिथे अउ बात अलग रहिथे, अइसे में बताहू तो ओकर से हमन हाँ। जवाब देवत बनही नहीं। जवाब देवत बनही, हाँ। अइसे में का हवय, वो आईडी अलग रहिथे ना, तो नाम ह पता नहीं चल पावय। आप नाम लिख के कमेंट कर सकत हव, कोई दिक्कत नहीं है, है ना? मैं ये हूँ, वो हूँ, ऐसे करके। अपन नाम जो भी रहे, कमेंट कर सकत हव, कोई दिक्कत नहीं है। अभी आप मन के जवाब दे बर अउ सवाल सुने बर हमन लाइव आए हवन, है ना? आप मन जब जब मोर पूछू संगवारी हो, तब तब मैं हाजिर हो जाहूँ। मैं खाना बनाए बर जात हूँ। आगे आप मन ह कंटिन्यू एकर से बने रहो, एकर से बातचीत करा संगवारी हो। और जल्दी जल्दी अउ हमर चैनल में आप मन ह आगे बढ़ाओ। कैसे कोनो नहीं जुड़त हे संगवारी हो, प्लीज हमर सपोर्ट कराओ, जुड़ाओ आगे भी। जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, 9:30 बज गए हे, सबके डिनर करे के भी टाइम हो गए हवा संगवारी हो, सब झन के खाना खाए के। अरे कई झन तो नींद सो जाथे गाँव में। हाँ। हमर एती मतलब गाँव जाथन ना, ततका टाइम 7-8 बजे खाना खा के नींद सो जाथे, है ना? मतलब 9 बजे तक अधिकांश आदमी सो जाथे नींद। जल्दी से जुड़ा संगवारी हो, अउ इंतजार करत हन भाई आप मन से बातचीत करे बर। जल्दी जल्दी कमेंट करव, कुछ तो जवाब देवा संगवारी हो, इंतजार करत हन हमन ह। ठीक है भैया, अपन बात करव, जब मोला बुलाहू त मैं आहूँ आप मन से बातचीत करे बर। हाँ, दोनों काम हो जाही। त हमन ह आए रहेन संगवारी, हमन कहाँ से शुरुआत कर रहे हैं, ते हमन आए रहेन, हमन मंदिर गए रहेन सोमनाथ भगवान के। ओकर बहुत बहुत मतलब हमन आभारी हवन कि राधे राधे, राधे राधे भैया, राधे राधे। आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो जुड़े हवा, अइसने मया दुलार देते रहा। जय श्री राम सर जी, जय श्री राम भाई आपको भी। अइसने अपन मया दुलार देते रहव। अउ कुछ भी आप, मतलब, जैसे कि आप मन ला कुछ भी जैसे सवाल हे, त आप मन कमेंट में जरूर पूछ सकत हव, हमन ह जवाब बिल्कुल देबो आप मन ला, काबर कि हमर फर्स्ट ब्लॉग हे, थोड़ा से यदि कुछ गलती होही तो माफी करहा भाई, काबर कि जब तक एक दूसरे से बात नहीं करबो तब तक पता नहीं चले, है ना। सीजी माइंडे 99, राधे राधे आया है। राधे राधे भैया आपको। हमारे चैनल में भी नया हो, बिल्कुल सब्सक्राइब कर लो, सपोर्ट करहा। अब कहाँ से यदि बोलत हव, आप जुड़े हव, ओला भी आप कमेंट करके बता सकत हव, अभी आप मन चाहत हव। तो वहाँ मंदिर गए हैं ना, वहाँ मतलब तीन दिशा, मतलब वहाँ ना सोमनाथ मंदिर हे जो तीन दिशा से नदी आथे, तीनों दिशा के मतलब बीचों बीच में हवय मंदिर ह। तब वहाँ ना मतलब हमन ह डोंगा म बैठ के घूमे हन, मतलब ऐसे हाथ से चलाए वाले डोंगा हे। तो हमन एक दू ठो अपन वीडियो बनात रहेन, त फिर वहीं से फिर अपलोड करे हन वीडियो ला। जब आप मन के सपोर्ट मिलिस हवय, तब फिर आगे बढ़त हवन संगवारी हो। अइसने आप मन सपोर्ट देते रहिहा। अउ सबसे बड़े हमर मेन जो ये रद्दा म आगे बढ़े के हमला मोटिवेशन मिलिस हवय, हमन ला वहीं से मिलिस हवय संगवारी हो। ओकर बाद वहाँ से हमन फिर रायपुर गे रहे, रायपुर में मीटिंग रहिस, तब फिर वहाँ से ना फिर कुछ कुछ मतलब जगह वहीं घूमे बर गे रहे, तब फिर हमन ह वहाँ से एक दो ठो जगह के वीडियो बनाए हवन। एक गाना गाओ ना। गाओ ना बाबा, गाओ। एक गाना गाओ ना। मोला गाना गावे नहीं आवे संगवारी हो। एला आथे दिया ला। एक गाना गा के सुना दो भाई। एक फेवरेट गाना, हमर संगवारी मन के डिमांड आवत हवय। सीजी से भी कोई गाना बता सकते हो। कोई भी गाना गा के सुना दे हमर संगवारी मन ला। यस। आप ही बताओ। लेकिन नहीं गा सकते। हाँ संगवारी हो, कुछ गाना वगैरह गाबे फिर कॉपीराइट वगैरह आए के कॉपीराइट वगैरह आ जाता है। डर रही। आता है। आप कमेंट कर लो ना, इस गाना में वीडियो बनाना है इसे ही के, तो फिर बिल्कुल हम वीडियो बना के आप मन ला दिखा देबो। लेकिन आप कमेंट करे ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद संगवारी। एन काहे संगवारी हो, कुछ भी यदि आथे ना, तो कोई भी, मतलब, जैसे कोई भी राइटर वगैरह के वो रहिथे, मतलब, मन ह अपन कॉपीराइट करवा ले रहिथे, तो कोई भी वर्ड ले यदि हम बोलत हन ना, तो कॉपीराइट आए के संभावना रहिथे संगवारी हो। तेकर सेती कोई भी लाइव म हमन ह ओला जोड़ नहीं सकन। बाकी आप कमेंट करे हो, बहुत बहुत धन्यवाद आपके। फेवरेट सिंगर कौन है? आपका फेवरेट सिंगर कौन है? पापा का कोई फेवरेट सिंगर नहीं है, है ना पापा? आप मन कमेंट करो संगवारी हो, हमन देखत हमन कमेंट ला। अच्छा, अच्छा। नया नया जुड़े हो संगवारी हो, आप मन ला सबका नमस्कार और जय जोहार, जय छत्तीसगढ़। इसने अपन मया दुलार बनाए रखो। यदि हमर नया चैनल में अपन नया जुड़े हो संगवारी हो, तो बिल्कुल हमर चैनल ला सपोर्ट करहू, सब्सक्राइब करहू। अउ यदि ना मतलब अभी फर्स्ट बार भी जुड़त हो ना, काबर अभी 9:30 बजे हवय, अभी ओतका मतलब अभी खाना वाना खा के सब हो रहिथे, तैयार हो रहिथे, त आप मन जुड़े हो पहली बार, त हाय करके जरूर मैसेज करहू, ओकर हमन जवाब देबो संगवारी हो। आपके फेवरेट सिंगर का नाम बताओ। सिंगर है ना? ठीक है संगवारी हो, हमन आप मन ला गाना बना के ना शॉर्ट वीडियो में बिल्कुल आप मन ला दिखा देबो। गाना कमेंट कर सकते हो, कौन सा गाना बनाना है। कौन से गाना में बनाना है और कौन से सिंगर के गाना बनाना है, आप मन कमेंट कर सकत हो, बिल्कुल हमन बनाबो ओला। भैया, आपका फेवरेट सॉन्ग कौन सा है? आपको हम लोग शॉर्ट वीडियो में दिखाएंगे उसको बना के। कमेंट भी कर ठीक है। सकते हैं। आप लोग इसको बताना आपको कौन सा पसंद है, है ना? कुछ कुछ वर्ड ऐसे रहिथे संगवारी हो, जेकर मतलब लाइव वीडियो में बोल नहीं सकते हैं। आपको हम शॉर्ट वीडियो या फिर जैसा आप मैसेज कर देना, आप मन मैसेज कर दू संगवारी हो कि आप मन हा कौन सा गाना में आप मन हमर मतलब वो वीडियो देखना चाहत हा, जरूर कोशिश करबो भाई, दिल से कोशिश करबो आप मन बर उस टाइप के वीडियो बनाए के। आप कमेंट जरूर कर दू। आप टाइप करके, भैया आपका फेवरेट सॉन्ग कौन सा, आप बताओ आपको कौन सा गाना अच्छा लगता है, उसी में लोग वीडियो बनाएंगे, है ना? तो आप मन मैसेज करहू अउ कमेंट करहू, तेकर हिसाब से हमन वीडियो बनाबो। काहे कुछ कुछ ऐसे वर्ड रहिथे ना, जेन ला मतलब लाइव में बोल नहीं सकन, काबर कई बार कॉपीराइट आए के दिक्कत रहिथे, तेकर वजह से आप मन कमेंट करा, ओला हमन कमेंट ला पूरा देखत हन। ये हमर लाइव सेशन है, अपलोड हो जाही, ओकर बाद एला कोई भी देख सकत हवय। आपको कौन सा गाना पसंद है, आप कमेंट करिए। हाँ, उसमें हम लोग शॉर्ट वीडियो बनाएंगे और कहीं का ब्लॉग भी बनाना है। प्रैंक वीडियो, हाँ, प्रैंक वीडियो बनाएंगे। ठीक। जल्दी। बिल्कुल, आपके लिए डिमांड आया है ना। बिल्कुल संगवारी हो, आप मन हा प्रैंक वीडियो बर कहत हो, जरूर कोशिश करबो आप मन बर बनाए बर संगवारी हो। आप मन वइसने कमेंट करहू, ओकर जवाब हमन जरूर दिल से देबो संगवारी हो। आप मन कमेंट बस कराओ, जुड़ा हमर कम से कम एक लाइव में संगवारी हो, बातचीत करे बर। हाँ। जब तक जुड़हू नहीं, तब तक की बात काकर से होही, हमन तो आप मन इसने कमेंट करहू, तेकर जवाब हमन प्रैंक करो भाभी जी के साथ। हाँ, हाँ, बिल्कुल। जल्दी वीडियो आए। प्रैंक वाला वीडियो ठीक है, जल्दी जल्दी जरूर वीडियो बनाबो भाई हमन आप मन बर। सोच के रखो मम्मी आप। अभी शुरू शुरू में ना, अभी अब शॉर्ट वीडियो मम्मी। ये अभी बनावत हन, अब धीरे धीरे, धीरे धीरे ना आप मन के जैसे जैसे डिमांड आही, तेने हिसाब से हमन ह फिर। अब आप मन ला छत्तीसगढ़ी वीडियो चाहिए, मतलब आप मन, मतलब भाषा भी आप बता सकत हव, हिंदी में भी आप बनाए करो, इसे कहिके आप कमेंट करके बता सकत हव कि आप हिंदी में भी बनाए करो, इसे कहिके। अभी तो हमन छत्तीसगढ़ी, मतलब सबे में बनाबो धीरे धीरे, लेकिन अभी शुरुआत करे हन, तब हाँ, हमर एरिया भी पूरा छत्तीसगढ़ है, सीजी कल्चर, अभी कहते अभी छत्तीसगढ़ी में भी बनावत हवन। बाकी एक दो गाना हिंदी में भी बने हवय कुछ कुछ। हाँ। खाना बनाए के तैयारी चलत हे भाई संगवारी हो, खाना बनावत हे। मत डाल। प्रैंक वीडियो, प्रैंक करो भाभी जी के साथ। हाँ, बिल्कुल वीडियो बनाबो, बिल्कुल बिल्कुल। और मम्मी को बताना, ओके? 1 घंटा हो गया अभी। जल्दी जल्दी जुड़ो। हमन पहली बार आए हमन संगवारी हो लाइव वीडियो में आप मन से बात करे बर। अउ आप मन के मया दुलार हमन ला चाहिए, आप मन के सपोर्ट चाहिए। अउ यदि हमर चैनल में आप मन नया होहू त बिल्कुल सब्सक्राइब करहू संगवारी हो। अउ यदि आप फर्स्ट बार अभी जुड़त हो हमर लाइव वीडियो में ना, त हाय करके मैसेज करहू, जेकर से हमन ह मतलब पता चलही कि कौन कौन जुड़े हवय, या कुछ भी आप टाइप कर सकत हव, त ओकर से हमला पता चलही संगवारी हो कि जुड़ गे हवय हमर संगवारी मन, अइसे कहिके ओकर से हमन जवाब भी दे सकत हन। अउ अइसे म एमा केवल मतलब दिखाथे बस कि पाँच झने जुड़े हे कि छह झने, अइसे एक नाम नहीं दिखावय। त जब तक आप मन कमेंट नहीं करहू ना, तब तक कइसे पता चलही कौन जुड़े हवय, कौन नहीं जुड़े हे, सही के? रेड वाला का नाम सुब्बू है। तू अपना बता दे, सुब्बू। मेरा नाम हो चुका है। इसका रेड वाला बता। रेड वाला का क्या नाम है? जो मेरे घर का सबसे छोटा लड़का है। ये है सुब्बू, हमारे घर का छोटा सा प्यारा सा बच्चा है। स्कूल में इसको प्यार से शिबू बुलाते हैं, शिबू। मैं बता दे क्या बोल। नहीं, प्यार से शिबू बुलाते थे इसके फ्रेंड्स लोग। पहले ना, पहले के दोस्त लोग। और अब नहीं। प्यार से क्या बुलाते हैं तुझको? अब मेरे को तो अब स्कूल में रनिल ही बोलते हैं, पर घर में बहुत लोग सुब्बू बोलते हैं और बहुत लोग शिबू बोलते हैं। हाँ, इसको हम लोग प्यार से ना सुब्बू बोलते हैं। छोटा था ना, तो वहीं से इनका, मतलब, इनका नाम पड़ गया है सुब्बू, है ना? ठीक है, ठीक है राजश्री, हम लोग रोज आएंगे। आप लोग ऐसे सपोर्ट करोगे ना तो रोज आएंगे लाइव। और अपने दोस्तों में और मतलब रिलेशन में ना हमारे चैनल को ऐसी शेयर करना, जिससे मतलब अधिक से अधिक मतलब सभी जगह चैनल कम से कम शेयर हो सके। और सब्सक्राइब करवाने के लिए आप सपोर्ट करना। अउ संगवारी हो, नवा यदि जुड़े हो अभी, त कमेंट म जरूर अपन परिचय देहू। अउ यदि आप मन ला कुछ पूछना हेवय, त बिल्कुल ओकर हमन जवाब देबो। अब हमन ह रोज आबो। अब फर्स्ट बार आए हमन संगवारी हो, काबर कि ओकरो सबके लिमिटेशन रहिथे, मतलब कुछ कुछ लिमिटेशन रहिथे, तब वो लिमिटेशन मतलब हमर पार हो गए ना, तेकर वजह से अब आए हन हमन ह लाइव। अब लाइव ये केवल हमर परिचय बस के रही संगवारी हो, मतलब एक दूसरे से परिचय हो जाए अइसे ही के। और जब तक परिचय नहीं होही तब तक आप मन के सपोर्ट और विश्वास नहीं आवे, तेकर वजह से हमन ह आज लाइव आए हवन। और लाइव आए थोड़ा लेट भी हो गए, काबर कि हमन ह 8 बजे करीब, मतलब 1 घंटा हो गया हमन ला, तो हमन ह करीब 8:30 बजे गे रही, 9:30 मतलब हो गए, तब हमन 8:30 के आसपास लाइव आए हवन। अब कोशिश करबो थोड़ा जल्दी आए के, काबर कि कई झन मतलब गाँव म नींद सो जा रहिथे, तो कई झन अब मोबाइल के जमाना है संगवारी हो, कई झन तो 12-1 बजे तक घलो जागे रहिथे मोबाइल देखत देखत। ये सब हम लोग कितने बजे सोते हैं, लेट हो जाता है ना? यस। वीडियो वगैरह एडिट करत करत हमन ला लेट हो जाथे संगवारी हो, काबर कि अब मैं ह दिन भर काम करके आए रहिथंव, मोला खुद थकावट रहिथे, लेकिन अब चल बेकर शौक रहिस बनाबो हमन अइसे ही के, त एकर शौक ले पूरा करत हव संगवारी हो। अब आप मन बिल्कुल सपोर्ट करहव अपन। काबर कि अब घर पहुँचत पहुँचत मोला खुद 6 बज जाथे। अब 6 बजे के बाद रील वगैरह शूट करथन त लेट हो जाथे। अब लेट हो जाथे त फिर खाना पीना बनाए म लेट हो जाथे। ओकर बाद खाना वाना खाबो संगवारी हो, ओकर बाद फिर हमन ह जैसे कुछ कुछ आज मतलब हमन हर दिन एक दो एक दो गाना म रील बनाथन, जैसे ब्लॉग भी यदि अच्छा लगे ना तो ब्लॉग भी बना लेथन। तो वहाँ से ना मतलब अब खाना वाना खाए के बाद जो शूट होए रही, जो रील वगैरह बने रही, तेमन ला फिर हमन ह एडिट करथन। और डायरेक्ट एडिट, माने बिना एडिट के डाले म फिर ABCD सुनाओ। मैं सुनाऊं? नहीं यार, अभी तू जा ना, उधर जा। जा ना मम्मी के पास। जा तू। कुछ कुछ वर्ड रहिथे संगवारी हो, जोला मतलब लाइव बोले में थोड़ा से दिक्कत होथे, काबर कई झन ओमा मतलब अपन कॉपीराइट करके रखे रहिथे, ओकर वजह से कुछ कुछ वर्ड रहिथे जोला बोले में दिक्कत होथे लाइव। अब डायरेक्ट हम मतलब कोई भी ऐसे क्वेश्चन होही जेला हम जवाब दे सकत हन, बिल्कुल हमन जवाब देबो। लेकिन कुछ कुछ ऐसी चीज रहिथे जेन ह मतलब कोई भी क्रिएटर हे, कोई भी मतलब कंपनी वगैरह व्यक्ति विशेष रहिथे, और कुछ कुछ मन अपन कॉपीराइट करवा के रखे रहिथे, जेकर मतलब यदि कोई लाइव जगह म या कोई कमर्शियल यूज करत हे ओ वर्ड के ना, तो ओ मन फिर कॉपीराइट स्ट्राइक दे देथे। एकर वजह से कुछ कुछ वर्ड और कुछ कुछ जवाब ऐसे रहिथे संगवारी हो, जेन ला आप मन थोड़ा समझहू, नहीं दे पावन। और बाकी आप मन ला कौन से गाना में या किस टाइप के आप मन ला वीडियो चाहिए, तो ओला हमन हा बिल्कुल बनाए के कोशिश करबो, जहाँ तक हमर संभव है, है ना। तो ठीक है संगवारी हो, यदि आप मन नया जुड़े होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, मन ला अउ जल्दी जल्दी जुड़ा संगवारी हो, जल्दी से हमर चैनल मा जल्दी जुड़ा, हमर लाइव मा आप मन के इंतजार करत हन संगवारी हो हमन ह। मैं खाना बनावत हूँ भाई, जल्दी जल्दी से जुड़ाओ। कितना टाइम बचे खाना? अरे, अभी शुरुआती करे हैं संगवारी हो अभी। कमेंट करके बताहू आप मन ला का का सब्जी पसंद है संगवारी हो, तेन ला जरूर। हमारे चैनल ला लाइक जरूर करे करो संगवारी, जो भी वीडियो वगैरह डालथन, यदि आप मन ला अच्छा लगे, लाइक करे करो। और पहली बार यदि जुड़था और देखथा, आप मन के बाद पहली बार वीडियो जाथे, काबर कि अब इतना बड़े संसार हवय, अब ओमा जो भी कंपनी हवय, तेन ह ककरो पास भी रेंडमली भेज देथे। तो यदि आपके पास हमारी वीडियो पहली बार जाही, तो बिल्कुल हमारा सपोर्ट करहा संगवारी हो, और सब्सक्राइब करहा हमारे चैनल ला। अउ संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ा, अउ यदि पहली बार जुड़े हो, तो फिर आप मन हमारे चैनल ला सब्सक्राइब कर लेवा अउ अपन सपोर्ट करा। अउ कमेंट में बिल्कुल बताओ कि हमन ह जुड़े हवन, हाय ऐसे ही आप मन बिल्कुल कमेंट करा संगवारी हो, जेकर से काहे हमला पता चलही, ऐसे फिर पता नहीं चल पावय। सुब्बू को भूख लग रहा है ना सुब्बू? तो हम रोज आप मन डिमांड करत हा संगवारी हो, रोज आहू इसे कहिके, तो हमन बिल्कुल रोज आबो। रोज एक निर्धारित समय हमन निश्चित कर लेबो, जेकर से काहे भाई आप मन ला जुड़े भी दिक्कत नहीं होवय। अउ मतलब समय के, मतलब कई बार ऐसे होथे, हमन लाइव आ जरिथन, अउ आप मन ला पता नहीं चलही कि लाइव आए हवय अइसे कहिके, तो आप मन फिर जुड़ नहीं पाहू। तो ओकर बर एक निर्धारित समय हमन ह निकाल के आप मन ला बताबो कि हमन ह ए समय फिक्स हमन रही, हमन लाइव आबो अइसे कहिके। फिर ओ हिसाब से अपन सब जुड़हा संगवारी हो, अपन मया दुलार देहू। तो लिंक मैं शेयर कर दे हवं संगवारी हो, यदि आपके पास लिंक पहुंच गए होही तो आप मन बिल्कुल जुड़हा। लिंक तो मैं शेयर कर दे रहे हूँ। जल्दी जल्दी जुड़े संगवारी हो, आप मन हा बहुत लेट करथा जुड़े मा। अब करीब हमन ला मतलब 1.5 घंटा, 1 घंटा 15 मिनट हो चुके हवय संगवारी हो, आप मन नहीं जुड़े हो। और यदि हमर चैनल में नया हो तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करहा संगवारी हो। और यदि आप मन खाना खा लिए हव तो खाना खा ले अइसे कमेंट करहू। और यदि आप मन ला कोई नया गाना चाहिए तो ओमा भी शॉर्ट वीडियो यदि बनवाना है तो आप मन कमेंट में बिल्कुल बता सकत हो। हमर घर अभी तो खाना नहीं बने, बनत हवय, तैयारी हो गए हवय, बनत हवय। और हमन पहली बार अभी जुड़े हवन संगवारी हो। आप मन से मतलब फेस टू फेस ऐसे परिचय नहीं होए रहिस, काबर कि आप मन हमन ला वीडियो या व्लॉग के माध्यम से देखत रहे हो। यदि जुड़े हो तो आप मन ह डायरेक्ट फेस टू फेस देख सकत हो। और आप मन के कुछ भी सवाल हेवय, तेन ला पूछ सकत हो लाइव आए से। क्या है सुबह? मजा आ रहा है बात करने में। आप मन के सपोर्ट मिलथे संगवारी हो, हमन ला बहुत अच्छा लगथे। काबर कि बिना सपोर्ट के कुछ नहीं हो पावे। कोई भी रहे, कुछ भी काम में होए भाई, सपोर्ट बिल्कुल जरूरी है। और हम सब एक दूसरे ला अपन परिवार मानथन संगवारी हो। तेरा स्कूल कब से खुलेगा? मेरा 15 या फिर 16 जून। लइका मन के 16 जून से चालू हो जाही संगवारी। फिर एकरो काम चालू हो जाही, पढ़ई लिखई। अभी एकर खूब मस्ती चलत हवय, दिन भर टीवी देखई, मोबाइल देखई चलत हवय। मेरा तो बस ओनली वन सब्जेक्ट। अब होमवर्क पूरा कर लिया है? Yes, only one subject. और अभी बस होने वाला है। होमवर्क पूरा हो गया ना? होने वाला है। अच्छा, होने वाला है, बचा है। मैथ्स का। यदि हमर चैनल में नया जुड़े हो संगवारी हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, अपन मया दुलार दू बिल्कुल। और लाइक तो मन कराओ नहीं, लाइक करे करा, ओकर से हमला मोटिवेशन मिलथे। जब तक लाइक नहीं करहू, तब तक पता नहीं चले हमन कैसे वीडियो बनाए हो। कमेंट में भी बताए करो, यदि अच्छा है तो और कुछ हट के आप कर सकत हो, इससे कोई काम बता सकत हो। लिंक आपके पास यदि मिले होही संगवारी हो, तो आप बिल्कुल जुड़हा हमर लाइव वीडियो में। अउ हमन ह आज थोड़ा लेट हो गिस हवय जुड़े बर, त कोशिश करबो थोड़ा जल्दी जुड़े के, अउ आप मन ला बताबो कि हमन फिक्स हमर का टाइम रही। हमर फर्स्ट वीडियो रहिस, मतलब लाइव पहली बार आए, तेकर वजह से ओतका समझ नहीं आइसे समय ह। अब धीरे धीरे पता चलही जी, आप मन बतात जाहव तेकर हिसाब से। अब ये हमर फर्स्ट भी संगवारी हो, थोड़ा सा परिचय बस के लिए बनाए रहे हैं। अब कुछ विशेष टॉपिक में बनाबो, जैसे लाइव आबो ना, कुछ कुछ मतलब टॉपिक निर्धारित कर देबो कि हमन ये टॉपिक में बात करबो, इसे कहिके बीच में चर्चा कर सकत हन कुछ भी चीज़ के, लेकिन ओमा का है टॉपिक एकदम फिक्स रहिथे ना, त का है थोड़ा ओमा बात करत बनथे। अब एमा है हमर केवल परिचय बस रही कि एक दूसरे से हमन परिचय बढ़ावन, आप मन के यदि मन में कोई बात रही त ओला आप मन पूछ सकत हव, इसे ही कि सुब्बू। आप मन खाना खा लिया कि नहीं खाया, तेन ला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो, खाना खा ले हन कि नहीं खाए, जैसे ही कि हमर घर तो ही बनत हवय, लेट हो गिस हे। 1 घंटा 20 मिनट हो गए संगवारी हो। अब मोर अउ परिचय दे देथंव संगवारी हो, नया जुड़े हो त। मोर नाम हे देवेंद्र कुमार, अउ मैं हा छोटे से गांव में रहिथंव, छत्तीसगढ़ के निवासी हंव संगवारी हो। अउ हमन छोटे से ब्लॉग चैनल हेवय हमर, देव ब्लॉग ऑफिशियल 7 के नाम से। अब ओमन शॉर्ट वीडियो अउ ब्लॉग वीडियो डालथन संगवारी हो, जेन म आप मन के मया दुलार चाहिए। अउ आप मन हमर, मतलब, जो भी आप मन के पास यदि ब्लॉग या फिर शॉर्ट वीडियो या गाना वगैरह पहुँचथे, तेन ला आप मन हा देखथव त लाइक करे करव, अउ यदि पहली बार आपके पास यदि वो पहुँचही त ओला चैनल आप मन ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहव संगवारी हो, काबर कि कोई भी जाथे, रेंडमली जाथे ना, कोई नया नया जगह पहुँचथे गाना हा, त फिर देख के आगे ऐसे ऐसे बढ़ा देथे। ओकर से का हवय? बिल्कुल देखे करा संगवारी हो, त हमू मन ला अच्छा लगथे, आप मन इसने देखो हमर वीडियो ला त, अउ आगे इसने लाइक करो संगवारी हो, अउ जल्दी जल्दी जुड़ो ना प्लीज, कमेंट भी करो, ओकर जवाब देबो, इसे कि हम बैठे हैं संगवारी हो। अभी तो सब खाना ना खा के सब फ्री तो हो गए हो, कम से कम 10 मिनट समय निकालो संगवारी हो, बस आप मन से बातचीत कर लन। गाना अभी कितना तक, कहाँ तक स्टेप पहुँच गए बा? हमारा गाना मतलब खाना जी, खाना। खाना संगवारी हो, अभी मैं बनावत हूँ, वो गाना सोया नहीं। बड़ी बनात हूँ संगवारी हो, अलग भी तलत हूँ मैं, हाँ। और खाना ले साइड चढ़ा दी हूँ, बनत हे अभी मोर खाना, साथ ही साथ आप मन से बातचीत भी करत हूँ मैं, हाँ। दोनों काम एक साथ होथे संगवारी हो। फिर वहाँ से फिर यहाँ, फिर किचन से फिर यहाँ आके बैठो ऐसे। जल्दी जल्दी जुड़न संगवारी हो, कमेंट कराओ जल्दी से। हमारे यहाँ लाइट गोल हो गई। लाइट गोल हुआ था, फिर से। फिर आगे। जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से। मम्मी, काटा करेगा। अब एकरे शौक रहिस, तेकर सेती चैनल बनाए हमन संगवारी। अब मोर शौक हा पूरा होवत हे संगवारी हो, हो गए बहुत कुछ, अभी तो बहुत आगे बढ़ना है हमन ला ना जी, आगे बढ़बो ना। आप मन के बढ़बो संगवारी हो। आप मन के काबर पत्नी ला केवल पति के ज्यादा सपोर्ट मिलना बहुत ज्यादा जरूरी है संगवारी हो। केवल पति से ही होथे, अगर पति सपोर्ट करही तभी भी आगे बढ़ही। कोई भी महिला हो, मोरे वाले बात नहीं है, कोई भी हो, मतलब पति ही सपोर्ट करही तब आगे बढ़थे संगवारी हो। पति नहीं सपोर्ट करही तो बीवी आगे कभी नहीं बढ़ सकय। सभी तरफ के बात वो हा, एकरे सेती हर झन के पति इसने सपोर्ट करे। वीडियो बनाए में कोई खूबी नहीं है संगवारी हो, अपन शौक से आदमी बनाथे ओला। तो इसने सब अपन अपन अउ जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से। सब्जी जल्दी ही कहीं जावत। पहली बार यदि आप जुड़े हो संगवारी हो, तब कमेंट में हाय जरूर लिखो, काबर कि ओकर से पता चली, जवाब देबो। तो हमन अपन चैनल में भी शॉर्ट वीडियो ब्लॉग ही बस बनात हवन। हमर चैनल की शुरुआत, मतलब, अभी भी शुरू करे हन, 2 महीना हो गए। नया जुड़े हो, तो हमन ला नहीं पता होही। अभी, मतलब, 10 तारीख आही ना, तो 2 महीना हमर चैनल ला कंप्लीट हो जाही। और आप मन के मया दुलार अच्छा मिलिस, तेकर सेती हमला मोटिवेशन मिलिस हवे संगवारी हो, तेकर सेती वो, मतलब, आगे अच्छा करे के कोशिश बर बिल्कुल करबो। और आप कहाँ से जुड़े हो, ओला टाइप करके बिल्कुल बताओ भाई, एकर से पता चलथे कि हमन ला लाइव देखत हे भाई, हमर यहाँ के संगवारी मन ऐसे ही के। 1.5 घंटा हो गए संगवारी हो। अब आप मन हमर चैनल में जुड़े हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। इसने अपन मया दुलार बनाए रखो। अउ हमर चैनल ला यदि सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर लो संगवारी हो। अभी हमर घर सब्जी बनने वाला है, है ना? बनने वाला है ना कि बन गए? बचे हवय? बनने वाला है। बनने वाले हवय। हमर घर सोया बड़ी के सब्जी बनत हवय संगवारी हो। कभी कभी मतलब जब हरा सब्जी खा खा के असकटा जाथे ना, तो कभी कभी बड़ी खाए के मन लगथे, तेकर वजह से आज सोया बड़ी बनात हवय। सोया बड़ी भुंजिया बनात हस? अउ सूखा ही बनाथे, मतलब चपचपा कहा जाए, हल्का से पानी डाल के, एकदम ज्यादा रस नहीं बनावे। रस डालबे ना तो ओकर स्वाद मतलब हमन ला उतना अच्छा नहीं लगे। हमन भुंजिया ही सब्जी ज्यादा अच्छा लगथे, मतलब एकदम ज्यादा रस वाले ज्यादा पसंद नहीं लगे। आप मन ला किसना टाइप के सब्जी पसंद लगथे, तेन ला कमेंट करके बिल्कुल बताओ। अउ सब्जी में का सब्जी आप मन ला पसंद है, तेन ला बताओ संगवारी हो। अउ आज का सब्जी खाए हव, तेन ला कमेंट करके बताओ। ओकर से पता चलही कि आप मन हमर संगवारी मन के घर सब्जी बने हवय, ऐसे ही। आप मन हमर लाइव वीडियो में बने रहो संगवारी हो। हमन खाना खाबो, खाना खाए के बाद फिर क्लोज कर देबो। फिर आप मन भी नींद सो जाओ जी, हमन नींद सो जाबो। आज वीडियो बनाए हन, तेला थोड़ा बहुत एडिट करे लगही। खाना वाना खाए के बाद एडिट करहूँ मैं। कर दिया मम्मी ने। हाँ, हमन रोज आबो राशि, कोशिश करबो रोज आए के, अउ समय फिक्स करबो ओकर बर। का सब्जी बनाए हव तुमन ह आज? आप मन का सब्जी खाए संगवारी हो, तेला कमेंट बॉक्स में लिख के बतावा, फिर हमू मन वही सब्जी बना के खाबो। हमन तो वेजिटेरियन हरन, मतलब नॉन वेज हमन नहीं खावन। हमन पहली से नहीं खावन, काबर मैं बचपन से ही नहीं खावं। और मोर यहाँ तो एहर पंडित परिवार के, हमन तो खुशबू भी नहीं लेवय, लहसुन प्याज भी नहीं खावय। मतलब हमन ह यहाँ लहसुन प्याज खाथन, लेकिन मोर यहाँ ना ससुराल में कोई लहसुन प्याज के यूज नहीं करे। यदि आप मन पहली बार यदि हमर चैनल में जुड़े हो संगवारी हो, तो बिल्कुल आप सपोर्ट करिए, अपन मया दुलार देवा और हमर चैनल ला सब्सक्राइब करव संगवारी हो, काबर कि जब तक सब्सक्राइब नहीं करही तब तक हमन ला सपोर्ट नहीं मिलय। और आपके सपोर्ट से ही हमन आगे बढ़ सकते हैं। हो गया कंप्लीट खाना? बन रहा है, बना रहे हैं। गर्मी बहुत ज़्यादा है, पंखा चालू करो। हाँ, गर्मी आज ना शाम के हवा तूफान आइस हवय, लेकिन फिर भी पंखा चालू कर दे संगवारी हो। हो गया। टाइम लगता है। टाइम लगता है। हाँ, खाना पीना बनाए में हो जाथे भाई टाइम। यदि आप मन पहली बार जुड़े हो संगवारी हो, बार बार आप मन ला रिक्वेस्ट करत हूँ, विनम्र विनती करत हूँ कि आप मन सब्सक्राइब करो। और लाइक भी। लाइक तो करही थे हमारे संगवारी मन। कैसे? थरथरा गे संगवारी हो, सब्जी बनावत हे। मास्क के जरूरत नहीं पड़े भाई। ठीक है संगवारी हो, आप मन जुड़ा, हमन आपके इंतजार करत हवन। अउ आप मन कुछ भी यदि आप पूछना चाहत हव कमेंट में बिल्कुल पूछ सकत हव, अउ कुछ सजेशन देना चाहत हव बिल्कुल सजेशन दे सकत हव भाई, आप मन के स्वागत हेवय। हमर यहाँ नेट थोड़ा स्लो हेवय संगवारी हो। ये जगह ना थोड़ा से मतलब इंटरनेट थोड़ा स्लो हो जाथे आज का टाइम, एकर वजह से ना जैसे कई बार वीडियो थोड़ा ब्लर आ जाथे, ओकरे वजह से नेट जब स्पीड कम हो जाथे ना तो थोड़ा ब्लर ब्लर दिखे, मतलब थोड़ा धुंधला धुंधला टाइप के। खरखरा के सब्जी भूंजत हे वैसे। यदि जो भी नया जुड़त हो संगवारी हो, ते मन ह हाय करके बिल्कुल कमेंट करहू। अउ आप खाना खाए हो कि नहीं खाए, तेनो कमेंट करहू। अउ का सब्जी खाए हो, तेनो कमेंट करहू। अउ फर्स्ट टाइम यदि जुड़े हो ना, त सब्सक्राइब भी करहू संगवारी हो, काबर कि एमा पता नहीं चलय के झन जुड़े हवय अउ कौन जुड़े हे, पता नहीं चलय, है ना। काबर कि लाइक करे हो तेकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अभी यदि नया जुड़े हो संगवारी हो तो मैं अपन परिचय बतात हूँ। मोर नाम है देवेंद्र कुमार। मैं हाँ छत्तीसगढ़ के छोटे से गांव म रहिथंव अउ वहीं से आप मन से बात करत हवं। अउ हमन मतलब छोटे से एक ब्लॉग चैनल हवय हमर, ओमा हमन शॉर्ट वीडियो अउ ब्लॉग बनाथन। अउ मतलब अभी हमन ला 2 महीना होए हवय स्टार्ट, मतलब अभी होए नहीं है 2 महीना, मतलब हमन हाँ 10 मार्च से चालू करे हन, फिर 10 अप्रैल नहीं, हमन हाँ 10 अप्रैल से चालू करे हन संगवारी हो। और फिर ये दे मई आइस हवय, फिर जून आही, जून आही 10 जून, त हमन ला 2 महीना कंप्लीट हो जाही। अउ हमन हाँ घूमे बर गे रहेन, यहाँ घूमे बर गे रहेन, कहाँ गे रहेन याद दिला दो। कहाँ गे रहेन जी हमन घूमे बर? नहीं, जहाँ से हमन हाँ चालू करे हमन वीडियो ला, सोमनाथ मंदिर गे रहेन, पर हमन आभारी रहिबो संगवारी हो, वहीं से हमन ला मोटिवेशन मिलिस हवय बनाए के, मतलब ए फील्ड म आए के, एकर शौक रहिस तेकर सेती चल बनाथन इसे कहिके। काबर कि यदि आप अपन हुनर ला दिखाथव अउ मतलब आप म यदि कुछ, मतलब कहा जाए, या मतलब आप में कुछ क्वालिटी है या कुछ आप में मतलब कुछ, कहा जाए सामने वाला कुछ यदि ज्ञान या मनोरंजन करे के आप में यदि क्वालिटी है, आप में क्षमता हेवय, अउ यदि आप ला प्लेटफॉर्म मिले हवय, त आप बिल्कुल मतलब वो आप अपन जो प्रतिभा हेवय तेन ला आप बिल्कुल सामने रख सकत हव, ओमा मतलब किसी प्रकार के कोई बुराई नहीं है। यदि आप ला वो अच्छा लगत हे त आप ला अच्छा लगना चाहिए। और साथ साथ जो भी हमार संगवारी मन हेवय, वो मन ला भी अच्छा लगना चाहिए। जब भाई, यदि मुहिच मुहिच अच्छा लगही कोई भी चीज, त ओहू म नहीं बने बात। काबर कि भाई, मैं अपन पर तो कोई भी चीज बनाओं नहीं, वीडियो वगैरह नहीं बनाओं, या कोई भी जो भी ज्ञान जैसे देवत हे, वो ज्ञान ह मुही बस ला पसंद हे, और सामने वाला पसंद नहीं है, तो फिर वो ज्ञान के कोई मतलब नहीं है। मतलब वो चीज ह सामने वाला भी अच्छा लगना चाहिए। त सामने वाला अच्छा लगत हेवय कि नहीं लगत हे, वो कैसे पता चलथे? वो ह लाइक करही, वो कमेंट करही, त ओकर से हमन ला या कोई भी व्यक्ति ला पता चलथे कि हमन ह जो भी मतलब काम करत हन, वो ह ठीक हवय। और यदि मतलब ओम कोई जवाब नहीं आवत हे, हमन ला ऐसे लगथे कि हमन जो भी काम करत हन, मतलब ठीक नहीं है, ऐसे लगथे। त मतलब आप मन से यही रिक्वेस्ट करत हव संगवारी हो, यदि आप मतलब हमर जो भी वीडियो ब्लॉग आपके पास यदि पहुँचथे, त आप मतलब यदि अच्छा लगथे त बिल्कुल लाइक करे करव, और यदि पहली बार मतलब पहुँचथे आपके पास, यदि आप सब्सक्राइब नहीं करे हो, त बिल्कुल आप सब्सक्राइब करके हमन ला सपोर्ट करो संगवारी हो। और कमेंट भी करे करव संगवारी हो कि अच्छा बनिस हे कि एमा कुछ सुधार के जरूरत हे, ऐसे ही के। हमर घर खाना बनने वाला हे, जस्ट हमन तो अभी खाना नहीं खाया। अभी अब पहली बार जुड़े हव, त फिर से अपन परिचय दे हवं संगवारी हो, काबर कि बाद में जुड़थे तेन ला तो पुराना वीडियो दिखे नहीं, तेकर वजह से बीच बीच में अपन इंट्रोडक्शन मतलब दोबारा रिपीट करे ला पड़थे भाई। काबर कि ऐसे नहीं है कि कोई शुरू से, मतलब कई झन ऐसे संगवारी हवय जो हमर शुरू से लेके अंत तक जुड़े रहिथे, और हमर यही कोशिश हवय कि आप मन शुरू से लेके अंत तक हमर वीडियो में जुड़े रहा। लेकिन कई झन कुछ कारण से मतलब बाद में जुड़थे, त अब भाई वो जुड़े हे तो पता च नहीं है कि का चीज़ के वीडियो बनावत हवय, मतलब लाइव का चीज़ बर आए हवय मन, ऐसे ही के। तेकर वजह से बीच बीच में इंट्रोडक्शन या अपन बारे में या काबर हमन जुड़े हवन, ओकर बारे में बार बार रिपीट करे लगथे संगवारी हो। अब जो पहली से जुड़े हवा, वो ऐसे मत सोचो कि ये बार बार उही चीज बोलत हे, ऐसे ही के, ऐसे मतलब आप मन ला पता चल जाथे, लेकिन जैसे फर्स्ट बार मतलब कोई लेट में जुड़थे, अब हमन ला 1 घंटा 38 मिनट हो गए संगवारी हो जुड़े। अब बाय the way कोई अभी मतलब खाना वाना खा के रेडी हो मोबाइल ले पकड़िस होही, अब ओकर मन लिंक गिस होही, तो अभी जुड़ही ना, पुराना वाला तो देख ही नहीं सके। तेकर वजह से अब हर 15-20 मिनट में अपन बारे में बताए ला पड़थे भाई, ओला आप मन नजरअंदाज करहु कि ए बार बार उही चीज रिपीट करत हे, वैसे ही के एला गलत मत समझहु, काबर कि ओला बताए लगथे संगवारी हो, काबर कि तबे तो पता चलही कि एमन ह का चीज बर लाइव आए हे, नहीं फिर बस मैं गुठियावत रहिहूँ, सुनत रहिहूँ, का बर आए हवय, कोई पता नहीं रहा। मतलब कोई भी टॉपिक मतलब रहिथे, जैसे आज हमन एकदम फर्स्ट बार हमन लाइव आए हमन अपन बारे में परिचय दे बर, आप मन ला परिचय, हमन ला वीडियो बस में देखे हव, ऐसे तो हमर से मतलब कोई आप भी नहीं जानत हव, हमन भी नहीं जानत हव आप मन ला, तो ओकर से का हे भाई जान पहचान बढ़थे। ओकर वजह से हम पहली बार लाइव हन। अब हमर संगवारी मन के डिमांड होवत हे कि आप मन रेगुलर आए करो, मतलब हर दिन आए करो, ऐसे ही के, तब ओकर बर हमन समय फिक्स करबो संगवारी हो, जेकर से आप मन मतलब शुरू से जुड़ जाओ, है ना। तो ओकर से का हे भाई, कोई बाद में जुड़ही ऐसे नहीं रहे, सब फर्स्ट से जुड़ही, फिर अपन बातचीत करबो, ज़्यादा लंबा भी नहीं रहे संगवारी हो। जो भी मतलब मेन मेन हमर टॉपिक रही और टॉपिक में बात करबो और फिर वीडियो क्लोज कर देबो। अभी काहे फर्स्ट मतलब परिचय है, कई झन ला पता ही नहीं है, तो लेट में जुड़े इस टाइप के रही। और आज हवा तूफान शाम के आइस हवय, पर भाई अब हमन ह गए रहेन घूमे ला, तेने कति बार रील बनाए बर गए रहेन, मंदिर गए रहेन शंभुपुरी भगवान के। I am late हो गई, तेकर वजह से अभी हमर घर खाना नहीं बने है, बनत हे बस संगवारी। तब हमन कहेन चल आप मन संगवारी मन से बात करे बर लाइव आवन, ऐसे कहिके लाइव आए हवन। यदि आप अभी जस्ट जुड़े हो तो आप कमेंट में बिल्कुल टाइप कर सकत हो हाय करके, ओकर से हमन आप मन ला जवाब देबो। अब यदि जुड़े बस रहिहा और कुछ टाइप नहीं करहा और कुछ कमेंट वगैरह नहीं करहू, फिर ओकर से पता नहीं चलही संगवारी हो, हमन ला नहीं पता चले, काबर एमा केवल संख्या बस दिखाथे, और यदि कोई भी लाइक करथे तो संख्या बस दिखाथे, ओमा नाम नहीं दिखावत, तेकर वजह से कहत हूँ मैं। सुब्बू, पानी देना। मैं पानी पी लेथंव संगवारी हो, आप मन जुड़े रहा हमर संग मा। हमन ह मतलब अभी खाना वाना बनत हेवय, से खाना वाना बन जाही, कंप्लीट हो जाही ना, ओकर बाद फिर हमन ह लाइव जो सेशन हवय, हमर लाइव स्ट्रीम के क्लोज करबो। अभी बने रहो हमर संग आप मन भी। अच्छा लगथे संगवारी हो, आप मन जुड़थव, आप मन कमेंट करथव, त ओकर से मतलब ऐसे लगथे कि हमर साथ हवय, ऐसे टाइप के लगथे, मतलब अकेलापन महसूस नहीं हो। अउ हम सब एक परिवार हन संगवारी हो, हम तो सब पूरा एक दूसरे ला अपन परिवार ही मानथन। मैं पानी पी लेथंव संगवारी हो, जब तक आप मन बने रहो। यदि अभी जुड़े हो संगवारी हो, त हाय करके अपन कमेंट बॉक्स में कमेंट जरूर करो। और किस टाइप के आपका, मतलब, कोई आपके फेवरेट यदि गाना होही, ओमा भी यदि आप ला वीडियो, शॉर्ट वीडियो वगैरह बनवाना है, तब आप कमेंट कर सकत हो। कमेंट करे में कोई दिक्कत नहीं है। यदि आपका कोई सवाल भी यदि पूछना हेवय, तो आप पूछ सकत हो कमेंट में, हम ओकर जवाब कोशिश करबो दे के। आप मन हमर वीडियो लाइव अभी जो चलत हे संगवारी हो, तेन म बने रहिहा, स्किप मत करहा, अंत तक बने रहिहा संगवारी हो हमर संग। बस हमर घर खाना बन गया ना, सब्जी बस बचे हवे। बन गया खाना। ये ले। अब खाएंगे थोड़ा 10 मिनट बाद। बना ले भैया, हमारे घर के कोने है? गौठनी। मैं संगवारी हो गौठनी। बन गे खाना संगवारी हो, अब खाबो थोड़ा देर मा, थोड़ा 10 मिनट। अभी बहुत गर्मी लागत हवय, हाँ। बहुत ज्यादा गर्मी बढ़े हवय, तो अभी खाना बनाए के एकदम से बन गे खाना, खाबो फिर थोड़ा 10 मिनट बाद रिलैक्स करूँ थोड़ा सा। अउ जुड़ा संगवारी हो, जल्दी जल्दी इंतजार करत हन भाई, जल्दी से हमर वीडियो ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी हो। यदि नया अउ भर भर के कमेंट करे करो संगवारी हो, त हमू मन ला अच्छा लगथे कि हाँ, कि हमन ला देखथे संगवारी मन ह, कमेंट करथे, अच्छा बुरा जो भी हो करे करा संगवारी हो, त अउ आगे हमर उत्सुकता बढ़ही, कहीं भी चीज बर होवय, कुछ भी चीज बर होवय। एकरे शौक रहिस भाई, बनाहूँ ऐसे ही कहा रहिस। हाँ भाई, मोर तो पहले से बहुत शौक रहिस। दूसर के वीडियो देखा संगवारी हो, त महू लगे कि काश महू बनातेंव ऐसे कहिके, पर मौका नहीं मिलत रहिस। मौका नहीं मिलत रहिस हे। हाँ, सबके समय रहिथे, जब जागे तब सवेरा, है ना? हाँ। सबके समय मतलब अब मिले मौका संगवारी हो, मौका ला मैं बिल्कुल खोना नहीं चाहूँ। आगे जरूर इसने सपोर्ट करही हा, तो इसने आगे बढ़बो संगवारी हो, दोनों झन के सपोर्ट से ही। अउ कभी दोनों भी बनाथन, अउ कभी मैं अकेला भी बनाथन संगवारी हो। अउ मतलब ये तो वीडियो बहुत कम आथे, मतलब बनाथन साथ में, पर मोर ज्यादा केला के ज्यादा रहिथे संगवारी हो। आप मन जैसे जैसे कमेंट करहू ते अउ ज्यादा उत्सुकता रही सेवा मोर संग वीडियो बनाए बर संगवारी हो कि हाँ, आप मन कमेंट करहू कि आप दोनों ही बनाए करव, भैया भाभी जो भी हो, तो जरूर बनाबो संगवारी हो। अउ जल्दी जल्दी जुड़व ना जी, कइसे नहीं जुड़त हव? हमन इंतजार करत हन संगवारी हो, आप मन जुड़हू अइसे कहिके। आप मन कहाँ से हव, तेनो ला बताहू संगवारी हो कमेंट करके कि हमन बिहा से जुड़े हवन अइसे कहिके। हमन तो छत्तीसगढ़ ले जुड़े हन संगवारी हो। हम छत्तीसगढ़ ले जुड़े हन संगवारी हो। छत्तीसगढ़ के एक छोटा सा गांव। छोटे से गांव के संगवारी हो, बहुत बड़े, एकदम बहुत बड़े सिटी के नो हन संगवारी हो। छोटे से गांव के ही हन हमू मन ह। आप मन सपोर्ट करहव। अभी तक हमन ह ना करीब 200 वीडियो हमन डल गे हवय। सब आप मन के बहुत अच्छा प्यार मिले संगवारी हो, तेकरे वजह से वो मतलब हमन ला मोटिवेशन मिलत हवय। मतलब 200 प्लस वीडियो हो गए है, वो अभी 400 प्लस सब्सक्राइबर हो गए हवय 2 महीना में। तब अउ और बढ़ाना है, आप मन के सपोर्ट चाहिए। आप मन देख, आप मन तो सब्सक्राइब कर ले हवा, लेकिन एक दूसरे से शेयर करहू, काबर कि देख, अब आप एक जने हव, लेकिन आपके पूरा फैमिली हवय, अउ ओकर अउ फैमिली हवय, तो वैसन है, आप मन शेयर करहू। हाँ। बिना शेयर करे कोई भी चीज नहीं होवय, शेयर तो करे लगही। अब विश्वास हवय कि आप मन सपोर्ट करहू अउ शेयर करहू संगवारी हो। अब आप मन जो हमन ला कमेंट करथा संगवारी हो, ओकर से हमन ला एकदम बहुत अच्छा मोटिवेशन मिलथे। काबर कि देख, कोई भी यदि गाना हमन डालथन, त जब तक ओम कमेंट अउ लाइक नहीं आवे ना, त हमन ला ऐसे लगथे, "गए, गाना अच्छा नहीं बने," या ब्लॉग जो भी हो, त ऐसे लगथे कि ये अच्छा नहीं बने, ऐसे मतलब थोड़ा निराशा हो जाथे। त आप मन लाइक जरूर करे करा, देखथा त लाइक करे करा। यदि आप मन ला समय रहिथे त कमेंट भी कर दे करा जी। जुड़ो संगवारी हो, प्लीज प्लीज, निवेदन है आप मन से, रिक्वेस्ट करत हन। अउ हमन आज ब्लॉग बनाए हन ना, तेला डालबो, आप मन बिल्कुल देखो ओला। ब्रह्मपुरी मंदिर के गे रहेन हमन ह, भगवान शिव, शिव शंभू भगवान के मंदिर गे रहेन हमन। बिल्कुल ओला देखो, ब्लॉग बनाए हवन, तब ओला एडिट करबो अभी, एडिट करे के बाद ना ओला अपलोड करबो। आप मन भी जा सकत हो, बहुत अच्छा जगह है भाई, अभी भी घूम सकत हो, मेला के समय खैर घूमथे अच्छे, काबर वो बहुत भीड़ भाड़ रहिथे तब। मेला ठेला में जाबे संगवारी हो तो दर्शन मिले नहीं। हाँ। वो तो बहुत एकदम भीड़ रहिथे। अब खाली समय में कहीं भी हो, खाली समय में जाबे तो एकदम शांति भी लगथे और भागम भाग नहीं रहा संगवारी हो। ऐसे में तो काहे तो दर्शन करे भी नहीं मिला, भीड़ इतना रहिथे हद से ज्यादा। हाँ। मेला वगैरह में तो आप मन जानते ही बहुत भीड़ रहिथे संगवारी हो। बीच में नदिया हवय, मतलब ऐसे नाला टाइप हवय, अउ वो पानी ह ऐसे नदिया मिले हवय, दोनों तरफ मंदिर हवय, दोनों मंदिर में मतलब मेला भराथे, अउ दोनों मंदिर हवय, दोनों भगवान के बहुत अच्छा हमन दर्शन करे हवन, अउ हमन ला बहुत अच्छा लगिस संगवारी हो। आप मन भी यदि वहाँ नहीं गए हो ना, तो आप मन भी वहाँ मतलब पूरा परिवार के साथ घूमे बर आ सकत हो। अउ मतलब दिन भर आप वहाँ घूम सकत हो, मंदिर के दर्शन कर सकत हो। हमन ह मतलब दोनों जगह मंदिर गे हवन। अब जल्दी जल्दी हो गिस ना, पूरा एकदम सब्बे कति नहीं घूम पायन, मतलब मेन मेन जगह जो जो मतलब वो जब बाबा बताइस हवय ना, वो हम देखे हवन। हमला बहुत अच्छा लगिस हवय। हमर ब्लॉग में आप मन बिल्कुल देखो संगवारी हो। आप मन भी मतलब कई झन अब जा नहीं सके, ब्लॉग के माध्यम से आप मन देख लो, दर्शन कर लो और कमेंट करके बताओ संगवारी हो कि हमर वीडियो कैसे लगी, मतलब बनाए हवन तेन ह। और आप मन ऐसे सपोर्ट करत रहिहो। यदि नया भी जुड़े हो ना, तो बिल्कुल हमर चैनल ला सपोर्ट करहू और सब्सक्राइब भी करहू। हमन बार बार निवेदन करत हवन भाई, अब निवेदन ही कर सकत हन, नहीं? हमन निवेदन ही कर सकत हन। कर सकत हन संगवारी हो। राजश्री, हम लोग आज भिंडी बनाए हैं। ठीक है, बहुत बढ़िया। अट्टम बनाए हस, कैसे भुंजिया बनाए हस, ओला कमेंट करके बता राशि। कामा खाए हस, खट्टा म खाए हवस, भिंडी भुंजिया ला कामा खाए हस, तेला कमेंट करके जरूर बताओ। तोला पूछत हे भाई, खाना बनाए हस कि नहीं, बन गे कि नहीं से? हाँ, बन गे, बन गे राशि, बन गे। अब थोड़ा सा गर्मी लगिस हे, थोड़ा रिलैक्स करत हूँ, फिर खाना खाबो फिर। हाँ, काहे गैस जलथे ना, तब थोड़ा से अभी बहुत ज्यादा भी गर्मी बढ़े हे अभी। तो फिर संगवारी मन से बातचीत कर लेन, ओकर बाद फिर खाना खाबो। हाँ। 10:30 होने वाला है। आप मन लाइक करथा संगवारी हो, एकदम दिल गदगद हो जाथे। मैं रियल बतात हूँ। इसने आप मन मया दुलार देहव भाई, और लाइक करे बर बिल्कुल मत चुके करव, काबर कि लाइक जब करथे ना, त जो खुशी मिलथे, ओकर मतलब कोई तुलना नहीं है भाई। हाँ। कोई भी रहे, जैसे अब हमन ह कुछ भी जैसे काम करत हन, अब जैसे कि अभी खाना बनाइस हवय, अब कहूँ मैं ह सब्जी अच्छा नहीं लगत, ऐसे कि बोल दूँ, एकर मुँह ह छोटे हो जाई। अउ कई बार ऐसे रहिथे कि कई बार रियल में अच्छा नहीं बने, कई बार अच्छा बनथे। अब जैसे संगवारी हो, हाथ तो ये आदमी मतलब कम ज्यादा कभी कभी हो जाथे भाई, इंसान अन, गलती तो इंसान से ही होही, ऐसे है ना? हाँ। एक वजह से हो जाथे संगवारी हो, ओमा कोई वो नहीं है भाई। तो वही है भाई, मतलब कोई भी चीज के लिए रहा है। अब जैसे हमन वीडियो बनावत हवन, मतलब अब एक प्रकार से कहा जाए, अब ये अब काम है, तो अब वो काम में यदि आप लाइक करथव ना, तो बहुत ज़्यादा खुशी होथे। अब जैसे ए ह खाना बनाइस हवय अभी, अब मैं कहूँ बहुत अच्छा, ऐसे कह देना। अगर ना संगवारी हो, खाना तो अच्छा मन से बनाबे, और अगर पति मन ह हीन के खाइन ना, तो फिर बीवी मन के पूरा पारा चढ़ जाथे भाई। काखर काखर बीवी मन के पारा चढ़थे, तेन ला कमेंट करके बताओ संगवारी हो। मोला बहुत गुस्सा आथे कई बार, पर ऐसे खा लेथे, अउ अचानक कहीं ना दे आज ऐसे होना रहिस, ऐसे वाले बात आ जाथे ना, त फिर एकदम मोर गुस्सा लगे धर लेथे संगवारी हो। गुस्सा ला पिए लगथे। पिए लगथे भाई, का करबे अब, संबोध करे लगथे मन ला। सही बात है। जल्दी अउ जुड़न संगवारी हो, अउ अब सबके नींद सोए के समय हो गे, 10:30 बज गे। अब वो मन खाना वगैरह खाबो कि, है ना? अभी जुड़े हो संगवारी हो, तेकर बर हमन अपन इंट्रोडक्शन देवत हन कि मोर नाम हे देवेंद्र कुमार, मैं हा छोटे से छत्तीसगढ़ राज्य के छोटे से गांव में रहिथंव, अउ हमन हा यूट्यूब म शॉर्ट वीडियो ब्लॉग के चैनल हवय हमर, देव ब्लॉग ऑफिशियल 7 नाम से। 7 नाम से संगवारी हो, और सपोर्ट करहव। मिल जाही आप मन ला। अउ हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करे बर बिल्कुल मत भुलाहू संगवारी हो। इसने ही मया दुलार आप मन हा बनाए रखहू, इसने ही। ओमन म अभी हमन शॉर्ट वीडियो ही बनाथन, मतलब शॉर्ट वीडियो ब्लॉग दोनों बनथे। शॉर्ट वीडियो ज्यादा हवय, ब्लॉग थोड़ा कम ब्लॉग है। अभी बहुत कम है संगवारी हो, अभी इस शुरुआती अभी मतलब अउ टाइम भी लग जाथे ओमा सब चीज एडिट वगैरह करे में संगवारी हो। और फिर मतलब इहू थोड़ा टाइम निकालथे स्पेशली भाई, भले मैं वीडियो बनाथंव पर पूरा भागा दौड़ एखर ज़्यादा रहिथे, ए पूरा मतलब ये करथे, बनाथे संगवारी हो, एडिट वगैरह करथे, तो हम टाइम लग जाथे। तो अभी हमर ब्लॉगिंग ह थोड़ा कम हे संगवारी हो, जैसे जैसे अउ आगे बढ़त जाबो वैसे वैसे आप मन ला लंबा लंबा ब्लॉगिंग देखे बर मिलही संगवारी हो। अउ इसमें आप मन हमर ब्लॉग ला सपोर्ट करहू, सपोर्ट करहू संगवारी हो। बहुत सारा तो मतलब मोबाइल में ही रखाय हवय, मतलब एडिट करे के समय स्टोर करके पूरा रखाय संगवारी हो, अभी टाइम नहीं मिला है। अब हमन ह शॉर्ट वीडियो डालथन त ओमा समय निकल जाथे। वैसने अब प्रैक्टिस भी होवत जाही संगवारी हो, तो वो जल्दी जल्दी डलत भी जाही, क्योंकि हमला भी ज्यादा दिन नहीं होय, तेखर वजह से हमला थोड़ा टाइम भी लग जाथे भाई। ओतका ज्यादा भी आइडिया नहीं है, धीरे धीरे आइडिया होवत जाही ना, तब आइडिया होवत जाही, तो उतना दिक्कत कोई नहीं संगवारी हो। आप मन प्लीज जुड़ा संगवारी हो, 10:30 बज गे, फिर हमू मन जाथन खाना खाबो। अब प्लीज, अब तो 10 मिनट समय दे दो, अब तो खाना वाना खा लिए हो आप मन, हाँ। हमन खाबो संगवारी हो, खाए नहीं है ना, काफी लेट हो जाथे, इतना लेट को खाना खाना भी नहीं चाहिए, पर अब का करबे भाई, काम करथन तब तो टाइम हो ही जाथे। यदि नवा जुड़े हो संगवारी हो जस्ट अभी, त कमेंट में जरूर बताहू अउ हाय करके मैसेज करहू, जेकर से हमला पता चलही कि हमर संगवारी मन जुड़ गे हवय अइसे कहिके, ओकर से हमन आप ला जानबो पहचानबो। अउ यदि हमर मतलब वीडियो आप मन ला अच्छा लगत होही तो लाइक लाइक करहू संगवारी हो, हमर जोड़ी मन कइसे लगथे तेला बताहू। अब कौन सा गाना म आप मन ह देखना चाहत हव तेला कमेंट करके बताहू संगवारी हो, तो वो गाना म आप मन ला शॉर्ट बना के मतलब दिखाबो, वीडियो बना के कोशिश करबो भाई। 100% नहीं तो 50% तो कोशिश कर सकत हन, बना सकत हन। हाँ। बॉटल पानी है, फिर खाना भी डालना है। बॉटल में पानी खाना जाता है, बॉटल में पानी खाना। हाँ। तो बने रहो संगवारी हो दिया के साथ, ये तुमन के साथ बने रही। मैं थोड़ा से हाथ मुँह धोवत हूँ, खाना वगैरह खाना है ना। अब तुमन तो खा डरे हो, मैं खाए नहीं हूँ। अब ऐसे करबो संगवारी हो, मतलब थोड़ा जल्दी, थोड़ा जल्दी जुड़बो संगवारी हो कल से, मतलब 7:30, 8 के बीच में जुड़बो संगवारी, ताकि उतना टाइम समय बताबो, मतलब हाँ। जेन सही समय मिल सके ओला, क्योंकि फिक्स नहीं और आप मन कमेंट करके भी बताओ संगवारी हो, हमन अतना टाइम जुड़ सकत हन। हाँ। तो आप मन अतना टाइम ही जुड़बो, ऐसे करके कमेंट भी आप मन करहू संगवारी हो। तो ओ हिसाब से हमला जानकारी हो कि हिसाब से उतने टाइम ही हमन ह जुड़बो। जरूर आप मन बर हमन ह समय निकालबो ही निकालबो भाई। निकालूंगी ना खाना, पहले बॉटल में पानी भर, पानी भर पहले। ठीक है, मैं हाथ मुँह धो के आता हूँ। कैंसिल करो इसको, कैंसिल। नया लाइव शुरू हो गया। नहीं, यही है। 1 घंटा हो गया ना, 2 घंटा हो गया। नो, नो। हाँ, इसीलिए नया आया। ये नया उसमें नहीं जुड़ेगा, ये अलग वीडियो में बनेगा, इसको काटो। नहीं, वही है। नो, नहीं। जल्दी से जुड़ा संगवारी हो, जल्दी से जुड़ा, जल्दी से हमर चैनल में जुड़ा आप मन हा। अभी चल रहा है? हमन खाना खाबो भाई, जल्दी से जुड़ा, अपन कतना लेट करत हे संगवारी। चल, मैं हाथ धोवत हँव। गुठिया कर रहा। आ जाओ। ते संगवारी मन से सुख दु गुठिया। खाना वगैरह खाते फिर खाना वगैरह खाबो। आबो संगवारी हो। हाँ, अब आप मन जुड़त नहीं हो संगवारी हो, जितना झन जुड़े हो, उतना झन ला धन्यवाद हमर चैनल मा। आप मन ला स्नेह, सपोर्ट, मया दुलार बनाए रखू संगवारी हो। जेन जेन हमर से बातचीत अभी करे हवा तेन तेन मन ला बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, दिल से धन्यवाद करत हवन। अइसने आप सपोर्ट करत रहिहो संगवारी हो। अभी तो कम से कम 10 मिनट समय दे दो, अभी तो 10 मिनट समय दे दो संगवारी हो। अभी तो जुड़ा कम से कम, हमार मेरा 10 मिनट समय हवय संगवारी हो। 10 मिनट के बाद फिर हमन ह क्लोज करबो, क्योंकि खाना खाबो भाई, हमन खाना वाना खाए नहीं हवन। एकदम देखना है, चेहरा भी एकदम गर्मी की वजह से एकदम बेकार लगा संगवारी हो, गर्मी बहुत ज़्यादा बढ़े हवय त। हाँ। नींद लगा। नींद लगा संगवारी, हम खाए हन खाना, खाना खाबो हमन ह। चलो, आज मम्मी बिना खाना खाए सोएंगे। नहीं संगवारी हो, खाबो कैसे नहीं। अगर लाइव पसंद आया हो तो लाइक, सब्सक्राइब करना, चैनल को शेयर भी करना। अच्छा। लइका भी मन कह दी संगवारी हो, हमन कम से कम लइका मन के सुन लो। प्लीज। ठीक है संगवारी हो, आप मन हमर संग जुड़े रहे और सुख दुख गोठियाए हो, ओकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। यदि नया हो ना, संगवारी हो, तो सब्सक्राइब करहू हमर चैनल ला, मतलब जो भी वीडियो बनाथे तो लाइक करना संगवारी हो। फिर हमन हा अगले बताबो और लिंक भेजबो आप मन ला, ताकि आप मन ला पता चल जाही। तो ठीक है संगवारी हो, फिर हमन हा आज के लाइव वीडियो ला अभी ही जगह अंतिम विराम देवत हन। अब हमन जो भी रही तेन ला फिर आप मन ला बताबो, फिर आप मन जुड़हा संगवारी हो। धन्यवाद बहुत बहुत। बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, जितना झन हमर अभी लाइव में जुड़े रही हो, तेला दिल से धन्यवाद करत हवन भाई। और आगे इसने अपन मया दुलार बनाए रखू संगवारी हो, और हमारे चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर करू प्लीज संगवारी हो, सपोर्ट कराओ, अपन के मया दुलार इसने अपन ह बनाए रखू संगवारी हो। ठीक है, बाय बाय, गुड नाइट। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।